राधा कृष्ण पदारविंद भजनानंदेन मत्तालिको वंदे रूप सनातन रघुजुगो श्रीजीव गोपालको श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं जेन भूतले स्वयं रूप पदामह्यं ददाति स्वपदान्तिकम् अजानुलम्बित भुजौ कनकावदातौ संकीर्तनैकपितरौ कमलायताक्षौ विश्वम्भरो द्विजवरो जुगधर्मपालो वंदे जगत प्रियकरो करुणावतारो आगम निगम सारो सृष्टि संहारकारो वैष्णव किशोरो नित्य वृंदावनस्थो समन भय विनाशो पापि निस्तारयन्तो भज भजतु मनोरे राधिका कृष्ण चंद्र जगदानंद कंदाय प्रणतार्ति हराय च नीलाचल निवासाय जगन्नाथाय ते नमः। नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद हाददायिने हिरण्यकशिपुर्वक्षोषाटङ्कनखाळे तमाधिदेवं करुणानिधानं तमालवर्णं सुहितावतारम् अपार संसार समुद्र सेतुं भजामहि भागवत स्वरूपम् वृंदाय तुलसी देव्यै प्रियाय किशोरस्य च पृष्ठभक्ति प्रदिदेवी सत्यवत्यै नमो नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासो ततो जयमुदीरयेत्। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। सर्वादौ मध्य गुरुपाद पद्म नितला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतसी श्रीमद् भक्ति वैभव पुरी गोस्वामी महाराजंकर अशोक चरण कमल अनंत बार दंडवत प्रणति पूर्वक तद्य हईतरी कृपा कामना करुछि। गुरु भ्राता वृंद वैष्णव वृंद सज्जन मंडली और मातृमंडली समस्त भागवत धर्मर लक्षण महिमा फलाफल श्रवण कले। ये भागवत धर्म को जो माने आचरण करती से भागवत गणकर लक्षण वैशिष्ट्य आचरण इत्यादि श्रवण कले। यापर तृतीय प्रश्न रे निमि महाराजंकर जिज्ञासा जे जो माया द्वारा ब्रह्मादि जीवगण सकले मोहित हुअन्ति आपण माने से मायार स्वरूप आम मानक निकट वर्णना करंतु। तृतीय जोगेन्द्र अंतरिक्ष तार उत्तर देवे। तबे राजा मायार स्वरूप संबंध में जिज्ञासा कले जे आपण मानक ठारू तो ये कथामृत श्रवण करुछि कले मध्य काले दुर्भाग्यवशतः भविष्यत रे मु मायाग्रस्त हो जाई पारे। तेणु माया कबलरू किपरि उद्धार पाइबी से मायार लक्षण वर्णना कले मु माया को भल रूपे चिन्हि पारि। तेणु तृतीय जोगी अंतरिक्ष तार उत्तर देवाको आरंभ कले। से महाराज जो शक्ति बल रे भगवान जीवगण को सृष्टि करचंती संसार को सृष्टि करचंती ताहाकु माया बोली जानन्तु।
ତାହାକୁ ମାୟା ବୋଲି ଜାଣନ୍ତି। ମାୟା ଭଗବାନଙ୍କର ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି। ଶକ୍ତିର ମତ ଅଭେଦ। ବେଦାନ୍ତରେ କୁହାଯାଇଛି ଶକ୍ତି ଶକ୍ତିମାନ ଅଭିନ୍ନ। ଶକ୍ତି ସବୁବେଳେ ଶକ୍ତିମତ ପୁରୁଷ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଅଧୀନ। ସେ ଶକ୍ତି ମୂଳତଃ ନିତ୍ୟ ଜଗତରେ ଚିତ୍ ଶକ୍ତି ରୂପରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି ଏବଂ ତାର ଛାୟା ସ୍ୱରୂପା ଏହି ଜଗତରେ ଜଡ଼ ମାୟା ରୂପରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ତେଣୁ ସିଏ ନିତ୍ୟ ଜଗତରେ ଅନ୍ତରଙ୍ଗା ଶକ୍ତି, ଜଡ଼ ଜଗତରେ ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି। ମୂଳ ଶକ୍ତି ଅନ୍ତରଙ୍ଗା ଶକ୍ତି, ସ୍ୱରୂପ ଶକ୍ତି ବା ଚିତ୍ ଶକ୍ତି ନିତ୍ୟ ଜଗତକୁ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ତାର ଛାୟା ସ୍ୱରୂପା ଜଡ଼ ଶକ୍ତି ଜଡ଼ ଜଗତକୁ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ପରାସ୍ୟ ଶକ୍ତିର୍ ବିବିଧୈବ ଶ୍ରୂୟତେ ସ୍ୱାଭାବିକ ଜ୍ଞାନ ବଳ କ୍ରିୟାଚ। ବେଦରେ କୁହାଯାଇଛି ଭଗବାନଙ୍କର ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ରହିଛି। ବିବିଧୈବ, ଭଗବାନ ଯାହା ସବୁ କରନ୍ତି ତାଙ୍କର ଶକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ କରନ୍ତି। ସେଇ ଶକ୍ତି ସମୂହ ତିନି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଛନ୍ତି: ଚିତ୍ ଶକ୍ତି, ଜଡ଼ ଶକ୍ତି, ଜୀବ ଶକ୍ତି। ଚିତ୍ ଶକ୍ତି ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପ ଶକ୍ତି, ଯାହାର ପ୍ରଭାବ ନିତ୍ୟ ଜଗତରେ ଅନୁଭୂତ ହୁଏ। ତାର ପ୍ରତିଫଳନ ସ୍ୱରୂପ ଭୌତିକ ଶକ୍ତି ଇହ ଜଗତରେ ଆମେ ଅନୁଭବ କରୁ। ଉଭୟ ଶକ୍ତି ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିପାରୁଥିବା ଆମେମାନେ ଜୀବ ଶକ୍ତି, ତଟସ୍ଥା ଶକ୍ତି। ସ୍ୱାଭାବିକ ଜ୍ଞାନ ବଳ କ୍ରିୟାଚ। ତେବେ ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି ବଳରେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ବିମୁଖ ଜୀବଗଣଙ୍କୁ ଶୋଧନାର୍ଥେ ଏହି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସୃଷ୍ଟି କଲେ। ଏ ଜଡ଼ ଜଗତ କାହିଁକି ସୃଷ୍ଟି ହେଲା? ଯେଉଁ ଜୀବମାନେ କୃଷ୍ଣ ବିମୁଖ ହେଲେ ସୃଷ୍ଟି ପରେ, ସେ ଜୀବଗଣଙ୍କୁ ଭଗବାନଙ୍କର ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି ମାୟା ଯେତେବେଳେ କବଳିତ କଲା, ସେମାନେ ଅହଙ୍କାର ବିମୂଢ଼ାତ୍ମା ଭାବରେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଅଭିମାନ କରି ଦାସ୍ୟ ଭାବକୁ ବର୍ଜନ କରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ତର୍ପଣର ଅଧିକାରୀ ହେଲେ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କର ଶୋଧନାର୍ଥେ ଭଗବାନ ଏ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସୃଷ୍ଟି କଲେ। କର୍ମଚକ୍ର ଦ୍ୱାରା ତାଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ ଯୋଜନା କଲେ। ତେଣୁ ଭଗବାନଙ୍କର ଏ ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଛି: ପ୍ରକୃତି ଏବଂ ମାୟା। ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି ପ୍ରକୃତି ରୂପରେ ଜଗତ ସୃଷ୍ଟି କରେ, ମାୟା ରୂପରେ ଜୀବକୁ ମୋହିତ କରେ, ହରି ବିମୁଖ ଜୀବକୁ ମୋହିତ କରେ। ସେ ଶକ୍ତିର ଦିଟା କାର୍ଯ୍ୟ। ଦୈବୀ ଏଷା ଗୁଣମୟୀ ମମ ମାୟା ଦୁରତ୍ୟୟା ମାୟାଧ୍ୟକ୍ଷେଣ ପ୍ରକୃତି ଶ୍ରୂୟତେ ସଚରାଚରମ୍। ଦିଟା ଶ୍ଲୋକ ଅଛି ଗୀତାରେ। ପ୍ରକୃତି ମୋ ଅଧୀନରେ କାମ କରୁଛି, ଚର ଅଚର ବସ୍ତୁକୁ ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ଦ୍ୱିତୀୟରେ କହୁଛନ୍ତି
मोर माया से दैवी शक्ति मोर माया दूर तेड़ा मोर शरणागत हेले ताकू अतिक्रम करिवे मुक्त हेबे। तेणु वर्तमान निमि महाराज से मायार कथा से बहिरंगा शक्तिर कथा शुणा चाहते। प्रकृति रूप से सृष्टि है ये सृष्टिर कथा आमर तृतीय स्कंधरे कपिल देव सांख्य दर्शन प्रसंग में वर्णना होती अति संक्षेप वर्णना करेंगे। हेले से माया वृत्ति पुणी दुई भाग रे विभक्त प्रक्षेपात्मिका आउ आवरणात्मिका। जो वृत्ति द्वारा जीव असत्य को सत्य ज्ञान करे से प्रक्षेपात्मिका वृत्ति। जो शक्ति द्वारा जीव देहात्म बुद्धि हुए निजर स्वरूप भ्रम हुए सी हूँ आवरणात्मिका वृत्ति। जीव मात्र ही मायाग्रस्त कहीं जीव जेतेबेले मातृगर्भर भूमिष्ठ हुए तत्क्षणात् माया तार आवरण पकाए। जगत को आसवा मात्रे तेणु ये माया द्वारा भगवान ये समस्त जीवगण को सृष्टि करछन्ति। से माया जेतेबेले प्रकृति रूप से जगत सृष्टि करे। आमर तृतीय स्कंदरे कहा जाइछि वर्णना किपरि सृष्टि हुए। प्रलय पर प्रकृति साम्य अवस्था धारण करे अव्यक्त बोली तो कहा जाए अव्यक्त अवस्था रहे। प्रकृति अव्यक्त प्रधान तार तीनटा संज्ञा। जेतेबेले भगवान सृष्टि करने को इच्छा हुए निजर ईक्षण शक्ति द्वारा व्यक्त अव्यक्त प्रकृति की व्यक्त करती। साम्य स्थिति रे थिबा प्रकृति की विक्षुब्ध करती क्षोभित करती। निजर ईक्षण शक्ति असंख्य अनंत जीव शक्ति प्रयोग करती प्रकृति गर्भरे ताकू क्रियाशील करती। प्रकृति सृष्टि हुए महत्त्व। महत्त्व सृष्टि हुए त्रिविध अहंकार सात्विक राजस तामस। सात्विक अहंकार देवगुण राजस अहंकार इंद्रिय जीव तामस अहंकार पंचभूत यहीपरि सब सृष्टि से 24 भाग में विभक्त होती। तेणु ये जड़ जगत रे प्रकृति 24टा तत्व सृष्टि करिछि। 24टा जिनस जगत रे अच्छे पंचभूत पंच तन्मात्र पंच कर्मेन्द्रिय पंच ज्ञानेन्द्रिय मन बुद्धि चित्त अहंकार स्थूल सूक्ष्म ये 24 तत्व एवं समय काल ये हूँ 25 तत्व। ये 25टा तत्व को लेकर ये जगत तैयारी। क्रमे क्रमे एगुड़ाक सृष्टि होती। पंचभूत जिते सृष्टि है प्रथमे आकाश सृष्टि है। आकाशर शब्द तन्मात्र सी जिते विक्षिप्त है वायु सृष्टि है। वायु शब्द स्पर्श रहा। वायु अग्नि सृष्टि है। अग्नि रे शब्द स्पर्श रूप रहा। अग्नि जल है। शब्द स्पर्श रूप रस जल भूमि है। शब्द स्पर्श रूप रस गंध यहीपरि सूक्ष्म स्थूल क्रमे पंचभूत सृष्टि है।
से पंचभूत को अनुभव करने जीव पाखे 5टा इंद्रिय सृष्टि है। शब्द स्पर्श रूप रस गंध, ये पंच तन्मात्र तापाई 5टा इंद्रिय सृष्टि है। आखि नाक कान चर्म जिह्वा, ये 5टी इंद्रिय द्वारा जीव ज्ञान आहरण करे। आउ 5टा इंद्रिय है कर्मेन्द्रिय, हाथ गोड़ मुख उपस्थ गुह्य, ये 5टा द्वारा जीव कर्म क्रिया करे। ये है 20टा मन बुद्धि चित्त अहंकार, ये 4टा सूक्ष्म, एपरि स्थूल सूक्ष्म 24टा तत्व। ये देह रे 24टा अच्छी, ब्रह्मांड रे मध्य 24टा अच्छी। एपरि भाव सृष्टिर ये क्रम विकास। मयाध्य खेण प्रकृति सुयते सचराचरम, प्रकृति मो निर्देश रे काम करुछि। आमे कौन सी प्राकृतिक वस्तु देखिले, नदी नाल पहाड़ पर्वत वन अरण्य झरणा, प्रकृतिर शोभा बड़ सुंदर, लोके प्रकृति की प्रशंसा करते। यह प्रकृति की सुंदर सृष्टि करछि, प्रकृतिर उपमा की सुंदर, प्रकृतिर दान की महान, किंतु वास्तव में प्रकृति प्रशंसा योग्य नुहे। प्रकृति प्रशंसा योग्य नुहे कहीं, प्रकृति जहाँ सब सृष्टि करे से निज इच्छा रे कि निज शक्ति रे करि पारे नहीं। कृष्ण शक्ति रे, कृष्ण इच्छा, इच्छा शक्ति क्रिया शक्ति कृष्णकर। तेणु मयाध्यक्षेण प्रकृति, प्रकृति मोर अध्यक्षतार सृष्टि करछि, मो अंडर से काम करछि। प्रकृतिर स्वतंत्रता नहीं कि स्वाधीनता नहीं। जेपरि गोटे नारीर स्वतः भाव प्रसव क्षमता नहीं, पुरुष संग नहेले, सेपरि प्रकृति भगवान को ईक्षण शक्ति न पाइले सृष्टि करि परिबनि। सेतिपई चैतन्य चरितामृत कहते प्रकृतिर सृष्टिटा अजागल स्तन, से छेलीर जमी ये 2टा मांस लगी थाए, ताकू दुहिले क्षीर बाहरी, से भाया प्रकृति। प्रकृति एते निष्क्रिय, प्रकृतिर किछि ना, भगवान क्रिया द्वारा से सृष्टि करुछि। भगवान जहाँ सृष्टि करिया को चाहिए, जेपरि करिया को चाहिए, तांकर संकल्प अनुसार प्रकृति सृष्टि करियो, किंतु प्रकृतिर स्वाधीनता किछि ना। एणे माया मध्य कार्य करछि भगवान नियंत्रण रे। जो माने भगवान आनुगत्य स्वीकार करते नहीं, अशरणागत, से माने सब माया कबलित। माया काहाकू कबल करे ना, हरि विमुख जीव को, हरि सेवा शून्य हरि भजन विहीन जीव माया कबलित हुए। तेणु एपरि भाव जीव जेतेबेले हरि विमुख हुए, निजर दास्य भाव को नष्ट करे, कर्तृत्व अभिमान करे, निकटस्थ माया तार जापटिया धरे। सृष्टि हौ हौ आमे भगवान टू सृष्टि हेलु, आमे भगवान को आनुगत्य पूर्वक भजन करूँ, सेटाक सेठू कारण सागर वैकुंठ पड़े। भाग्यवान जीव, द्वितीय कोटा जीव आम भाया हतभागा स्वाधीनतार अपव्यवहार करी, दास्य भूमिका को विच्युत है, कर्तृत्व अभिमान करी, अहंकार ग्रस्त है, ए जड़ जगत रे पतित हेलु। अनंत कोटि जन्म पर्यंत घूरी बुलुछु। केबे साधु संघ उद्धार हेले निज घर को फेरिबु, से पर्यंत विदेश रे घूरिया को पड़े। आमे विदेश रे अछु,
ତେଣୁ ଜୀବ କୃଷ୍ଣ ଭୁଲି ସେହି ଜୀବ ଅନାଦି ବହିର୍ମୁଖ, ଅତଏବ ମାୟା ତାର ଦେହ ସଂସାର ଦୁଃଖ। ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ମୂଳ କାରଣ କହିଛି। କୃଷ୍ଣ ବିସ୍ମୃତି ବା ଈଶ ବୈମୁଖ୍ୟ ବଶତଃ ଜୀବର ସଂସାର ପ୍ରାପ୍ତି। ତେଣୁ ଜୀବ ମାୟା ସଂସାର ଦୁଃଖ ଭୋଗ କରେ। ଜୀବର ସ୍ୱରୂପରେ ସଂସାର ନାହିଁ। ସଂସାର ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଯେତେ କୋଟି ଲକ୍ଷଣ ଅଛି, ଜୀବର ସ୍ୱରୂପ ସହିତ ସେଗୁଡ଼ାକର ସମ୍ପର୍କ କିଛି ନାହିଁ। ତେବେ ସଂସାର କିଏ ଭୋଗ କରୁଛି? ଜୀବ ହରିବିମୁଖ ହେବା ଫଳରେ ଦିଟା ଆବରଣ ପାଇଲା, ସୂକ୍ଷ୍ମ ଆଉ ସ୍ଥୂଳ। ଏ ଦିଟା ଆବରଣ ଜୀବ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଉଜ୍ଜୀବିତ ହେଇ ସଜ୍ଜୀବିତ ହେଇ ତା ମାଧ୍ୟମରେ ସୁଖ ଦୁଃଖ ସବୁ ଭୋଗ କଲା ଜୀବ, ଏ ସ୍ଥୂଳ ଆଉ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର ମାଧ୍ୟମରେ। ତେଣୁ ଏହିପରି ଅନନ୍ତ କୋଟି ଜନ୍ମ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭ୍ରମିତେ କୋନ ଭାଗ୍ୟବାନ ଜୀବ। ଏହିପରି ଅନନ୍ତ କୋଟି ଜନ୍ମ ପରେ ଭାଗ୍ୟବାନ କେବେ ହେଲେ? ଅଜ୍ଞାତ ସୁକୃତି ବଳରେ ସାଧୁସଙ୍ଗ ହେଲେ ହରିଭଜନର ଦ୍ୱାର ଉନ୍ମୁକ୍ତ ହୁଏ। ତାର ମଧ୍ୟ କୌଣସି ନିତ୍ୟତା ନାହିଁ। ସେ କେତେବେଳେ କ'ଣ ହବ ଠିକଣା ନାହିଁ। କେଉଁ ଜନ୍ମରେ ପାଇବ, ପାଉ ପାଉ ପୁଣି ହରାଏ। ଯେମିତି କନିଷ୍ଠ ଭାଗବତର ପତନ ହେଇଯାଇପାରେ, ସେମିତି ଭକ୍ତିରାଜକୁ ଆସି ମଧ୍ୟ ମାୟା ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଥିବ ତାର ଛିଦ୍ର, କେତେବେଳେ ତାକୁ ପୁଣି କବଳିତ କରି। ତେଣୁ ଏହିପରି ବିଭିନ୍ନ ଯୋନିରେ ସେ ଘୁରି ବୁଲେ। 84 ଲକ୍ଷ ଯୋନି ତାର କର୍ମଫଳ ଅନୁସାରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଯୋନିରେ ସେ ଘୁରି ବୁଲିଥାଏ। କେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ? ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପ୍ରଳୟ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଇଏ ଅମୁକ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ରହିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ସାଧୁସଙ୍ଗ ଯଦି ନ ପାଇପାରିଲା, ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଷ୍କୃତି ବଶତଃ ଆପ୍ରଳୟ ନର୍କ ଭୋଗ, ଯେମିତି ବେଳେବେଳେ ଶାସ୍ତ୍ରରେ ଦେଖାଯାଏ, କେତେ ବର୍ଷ କିଏ ଭୋଗ କଲା? ପ୍ରଳୟ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନର୍କ ଭୋଗ ବୋଲେ ବ୍ରହ୍ମାର ଆୟୁଷ ସରିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଏତେ ଦୀର୍ଘ କାଳ କେତେ ପାପ ହେଲେ ଭୋଗ କରିବ। ଏମିତି ଜୀବ ଘୁରି ବୁଲୁଛି ବିଭିନ୍ନ ଯୋନିରୁ ବିଭିନ୍ନ ଯୋନି। ମାୟାରେ କରିଆ ଜୟ ଛାଡ଼ାନ ନା ଯାୟ, ସାଧୁଗୁରୁ କୃପା ବିନୁ ନାଇକ ଉପାୟ। ମାୟାକୁ ଜୟ କରିବା ସମ୍ଭବ ନାହିଁ, ଯେହେତୁ ଜୀବ ଅଣୁଚେତନ। ଜୀବର ସ୍ୱରୂପରେ ସଂସାର ନାହିଁ ମାନେ ମାୟା ନାହିଁ। ମାୟାର କୌଣସି ବୃତ୍ତି ଜୀବକୁ ଆକ୍ରମଣ କରିପାରିବା କଥା ନୁହଁ। ଭଗବାନ ବୃହତ ଚେତନ ବା ବିଭୁ ଚେତନ, ଜୀବ ତାର ଅତି ମାଇନ୍ୟୁଟ ପାର୍ଟିକଲ, କ୍ଷୁଦ୍ର ଡେସିମାଲ। ଜୀବାତ୍ମା ପରା ଆଖିକି ଦୁଶେନି। ତମେ କେତେ ମାଇକ୍ରୋସ୍କୋପ ଟେଲିସ୍କୋପ କିଛି ଦ୍ୱାରା ଜୀବାତ୍ମାକୁ ଦେଖିପାରିବନି। ଏପାଇଁ କେତେ ଆଲୋଚନା ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତରେ ସ୍ୱାମୀ ମହାରାଜଙ୍କର ହେଇଛି, ଡାକ୍ତର ହାର୍ଟ ସ୍ପେଶିଆଲିଷ୍ଟ ସହିତ। ଆତ୍ମା କି ବସ୍ତୁ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଜଗତ ଜାଣି ନାହିଁ, ତାଙ୍କ ଧର୍ମରେ ନାହିଁ, ତାଙ୍କର ସାଇନ୍ସରେ ନାହିଁ, କିଛିରେ ନାହିଁ। ଆତ୍ମା କି ବସ୍ତୁ? ଜୀବ ସୃଷ୍ଟି ହୁଏ କୋଉଠୁ? ଜୀବ କୋଷ କ'ଣ, ଜଡ଼ ଜଗତ କ'ଣ, ପ୍ରକୃତି କ'ଣ, କିଛି ଜ୍ଞାନ ତାଙ୍କର ନାହିଁ। କୌଣସି ସ୍ଥୂଳ ଦ୍ୱାରା ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା, ଭୌତିକ ଉପାୟ ଦ୍ୱାରା ଆତ୍ମାକୁ ଜାଣି ହେବ ନାହିଁ, ଅନୁଭବ କରି ହେବ ନାହିଁ। ଆତ୍ମା ଗୋଟେ କେଶାଗ୍ରର 10,000 ଭାଗରୁ 1 ଭାଗ, ତାକୁ କୋଉ ମେସିନରେ ଜାଣିନି। ନୈନଂ ଛିନ୍ଦନ୍ତେ ଶସ୍ତ୍ରାଣୀ ନୈନଂ ଦହତି ପାବକ
ଯାହାକୁ ପାଣି ଓଦା କରିପାରେ ନାହିଁ, ଅଗ୍ନି ପୋଡ଼ିପାରେ ନାହିଁ, ଅସ୍ତ୍ର ଖଣ୍ଡ କରିପାରେ ନାହିଁ, ବାୟୁ ଉଡ଼େଇ ପାରେ ନାହିଁ। କେତେ କ୍ଷୁଦ୍ରାତି କ୍ଷୁଦ୍ର ଗୋଟେ କେଶାଗ୍ରର 10,000,000 ସେ ଆତ୍ମାର ବୃତ୍ତି କେତେ ବିଶାଳ। ହେଲେ ଏପରି ଆତ୍ମା ସେ ମାୟାଗ୍ରସ୍ତ ହେବା କଥା ନୁହଁ। ମାୟା ଜଡ଼ ବସ୍ତୁ, ଜଡ଼ କ୍ରିୟା, ଜଡ଼ ଲକ୍ଷଣ, ଜଡ଼ ବୃତ୍ତି, କିନ୍ତୁ ଆତ୍ମା ତ ଚିଦ୍ ବସ୍ତୁ। ଆତ୍ମାର ସ୍ୱରୂପରେ ମାୟାର କୌଣସି ବୃତ୍ତି ସହିତ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆତ୍ମା ଯେତେବେଳେ ହରି ବିମୁଖ ହୁଏ ସେତେବେଳେ ମାୟାକୁ ଆପଣାଏ, ସେତେବେଳେ ମାୟାକୁ ଆପଣାଏ। ହରି ବିମୁଖ ହେବାର ଅର୍ଥ ଇନ୍ଦ୍ରିୟ ତର୍ପଣ କାମୀ, ଭୋଗ ବୁଦ୍ଧି, କର୍ତ୍ତା ଅଭିମାନ, ଅହଙ୍କାର ବିମୂଢ଼ାତ୍ମା, ସେତେବେଳେ ହେଲେ ସେ ମାୟାଗ୍ରସ୍ତ ହେଇଯାଇଯିବ। ଜୀବ ଯଦି ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ଆଟାଚ୍ ହେଇକି ରହିଲା, ମାୟାର କିଛି କାମ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆଗରୁ କହିଲି ପରା, ହରିଭଜନ ଛଡ଼ା, ହରିସେବା ଛଡ଼ା ଆଉ ଅନେଶ୍ୱତ ଯାହା କାମ କୋ ଆଖିରେ ସବୁ ମାୟା, ସବୁ ଯାକ ମାୟା। ଏଗୁଡ଼ାକ ଆମର ଡ୍ୟୁଟି ନାହିଁ, ଏଗୁଡ଼ା କର୍ତ୍ତବ୍ୟ ନାହିଁ। ତେଣୁ ଅନନ୍ତ କୋଟି ଜନ୍ମ ଏପରି ଘୁରି ବୁଲି ଆହାର ନିଦ୍ରା ଆତ୍ମରକ୍ଷା ମୈଥୁନ ଏ ଚାରୋଟି କାର୍ଯ୍ୟ କରି କରି ତାର ଅନନ୍ତ କୋଟି ଜନ୍ମ ଗଲା। ଆପ୍ରଳୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ସେ ଅମୁକ୍ତ ହେଇକିରି ରହିପାରେ, ପୁଣି ନୂତନ ସୃଷ୍ଟିରେ ଆଉ ଥରେ ଏ ଜଗତକୁ ଆସେ। ତାର କୌଣସି ପ୍ରକାର ମାନେ ସୀମା ନାହିଁ। ଅନନ୍ତ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ରହିପାରେ, ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସାଧୁ ସଙ୍ଗ ନ ହେଇଛି। ହେଲେ ତାପରେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପ୍ରଳୟ ହୁଏ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କିପରି ପ୍ରଳୟ ହୁଏ? ସୃଷ୍ଟିର କଥାଟା ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧରେ କହିଛନ୍ତି, ପ୍ରଳୟର କଥାଟା ଏଠି କହୁଛନ୍ତି। ବିଜ୍ଞାନ ଚିନ୍ତା କରୁଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କିପରି ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଈଶ୍ୱର କଣିକା, ଜୀବ କଣିକା, ଏସବୁ ଅନ୍ଧାର ଘରେ ବାଡ଼ି ବୋଲିଆ କାମ। ପାଠ ନ ପଢ଼ିଲେ ଜଗତ କେମିତି ସୃଷ୍ଟି ହେଲା, ଜଗତ କେମିତି ପ୍ରଳୟ ହେଉଛି, ଏରା ଜଣା ପଡ଼ିବନି, ବିଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ହେବନି। କି ଜଗତ ଭିତରେ ଜୀବ ଗୋଟେ କ୍ଷୁଦ୍ର, ସିଏ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, ସିଏ ସୃଷ୍ଟିକି ଜାଣିବ। ଏଇଟା ଅସମ୍ଭବ ଜିନିଷକୁ ଦେବତା ଜାଣିବା କଷ୍ଟ, ମୁନି ଋଷି ଜାଣିବା କଷ୍ଟ। ମାୟାର ବୃତ୍ତି, ପ୍ରକୃତିର କ୍ରିୟା। ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମାର ଆୟୁଷ ଶେଷ ହେଇଯିବ, ବୈରାଜ ବ୍ରହ୍ମା, ତାକୁ କୁହାହେଉଛି ବୈରାଜ ବ୍ରହ୍ମା। ବ୍ରହ୍ମାର ଦିଟା ରୂପ, ଗୋଟିଏ ବୈରାଜ ବ୍ରହ୍ମା ଆଉ ଗୋଟେ ହିରଣ୍ୟଗର୍ଭ ବ୍ରହ୍ମା। ବୈରାଜ ବ୍ରହ୍ମା ହେଉଛି ଜୀବଗଣଙ୍କର ସମଷ୍ଟି ରୂପ, ଯେଉଁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଜୀବ ସୃଷ୍ଟି ହୁଅନ୍ତି, ସେ ବୈରାଜ ବ୍ରହ୍ମା। ତାର ଆୟୁଷ ଯେତେବେଳେ ଶେଷ ହେବ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପ୍ରଳୟ କାଳ ସେତେବେଳେ ହେବ। ଗୋଟେ ବ୍ରହ୍ମାର ଆୟୁଷ ଯେତିକି, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଆୟୁଷ ସେତିକି। କେମିତି ହେବ ପ୍ରଳୟ? ସୃଷ୍ଟିଟା ଯେଉଁ କ୍ରିୟାରେ ହେଇଛି, ପ୍ରଳୟଟା ତାର ଆପୋଜିଟ୍ରେ ହେବ, ରିଭର୍ସ। ଯେତେବେଳେ ପ୍ରଳୟ କାଳ ଆସିବ, 100 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃଷ୍ଟି ହେବ ନାହିଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ। ସୂର୍ଯ୍ୟ 12 ଗୁଣ ଅଧିକ ଉତ୍ତାପ ଦେବେ। 12ଟା ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଲେ ଯାହା ହେବ, 12 ଗୁଣ ଉତ୍ତାପ ଦେଲେ ଉପରର ସପ୍ତ ଲୋକକୁ ପୁରା ସୂର୍ଯ୍ୟ ପୋଡ଼ିକିରି ପାଉଁଶ ବାର କରି ଧୂଳି। ଶତବର୍ଷ ଅନାବୃଷ୍ଟି। ସପ୍ତ ପାତାଳ ତଳେ ଅଛନ୍ତି ଅନନ୍ତ ଦେବ। ଅନନ୍ତ ଦେବଙ୍କର ସହସ୍ର ମୁଖରୁ ଭୟଙ୍କର ଅଗ୍ନିଜାତ ହେବ। ଅଗ୍ନିଜାତ ହେଇକିରି ସପ୍ତ ପାତାଳ ଦଗ୍ଧ ହେବ। ସୂର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ଉପର ସପ୍ତ ଲୋକ, ଅଗ୍ନି ଦ୍ୱାରା ଶଙ୍କର୍ଷଣଙ୍କ ମୁଖରୁ ତଳର ସପ୍ତ ଲୋକ। ଏହିପରି 14 ଭୁବନ ପୁରା ବାଲି ପାଉଁଶ ପାଉଡ଼ର ହେଇଯିବ, ସବୁ ଗରମରେ ସିଝିକି। ଏହିପରି 100 ବର୍ଷରେ ସବୁ ଗରମ ହୋଇ ସିଝିଗଲା ପରେ, ତାପରେ 100 ବର୍ଷ ବୃଷ୍ଟି ହେବ, ହାତୀ ଶୁଣ୍ଢ ଭଳିଆ ମୋଟା। 100 ବର୍ଷ ବୃଷ୍ଟି ହେଇକିରି ଇଏ ସବୁ ଜଳମଗ୍ନ ହେଇଯିବ। ପ୍ରଳୟ ଜଳମଗ୍ନ ହେଲା ପରେ
ଏ ପଞ୍ଚଭୂତ ସବୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଅଦୃଶ୍ୟ ହେବେ। ସେ ସମ୍ବର୍ତ୍ତକ ଜଳ କ'ଣ କରିବ ନା ଭୂମିର ଗନ୍ଧକୁ ସେ ଅପହରଣ କରି ନେଇଯିବ। ତା ଫଳରେ ଭୂମି ଲୀନ ହେବ ଜଳରେ। ଜଳର ଧର୍ମ ଗଲେ ଜଳ ଲୀନ ହେବ ଅଗ୍ନିରେ, ତାପରେ ଅଗ୍ନି ଲୀନ ହେବ ବାୟୁରେ, ବାୟୁ ଲୀନ ହେବ ଆକାଶରେ, ଆକାଶ ଲୀନ ହେବ ଅହଙ୍କାର, ଅହଙ୍କାର ଲୀନ ହେବ ମହତ୍ତତ୍ୱରେ, ମହତ୍ତତ୍ୱ ଲୀନ ହେବ ପ୍ରକୃତିରେ। ଆଉ ଥରେ ସେ ବ୍ୟାକୱାର୍ଡ ସବୁ ହେଇ ପଡ଼େ। ଯେମିତି ହେଇ ଆସିଥିଲା ସେ ସେମିତି ହେଇ ପଡ଼େ। ପ୍ରକୃତି ଆଉ ଥରେ ସାମ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ରହିବ, ଆଉ ଥରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସୃଷ୍ଟି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏ ହେଉଛି ପ୍ରଳୟର ପ୍ରୋସେସ୍। ଏକ ଭୟଙ୍କର କ୍ରିୟା ସବୁ। ସେହି ସମୟରେ ଯେଉଁମାନେ ଏ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଆୟୁଷ ଭିତରେ ଯେଉଁ ଭାଗ୍ୟବାନ ଜୀବ ହରିଭଜନ କରି ନିତ୍ୟ ଲୋକକୁ ପଳେଇଲେ, ଯେଉଁମାନେ ରହିଛନ୍ତି ଅମୁକ୍ତ ହେଇକିରି ସେମାନେ ବ୍ରହ୍ମା ସହିତ ବ୍ରହ୍ମା ତିନି ପ୍ରକାର ଏଇଠି କହୁଛନ୍ତି। କର୍ମୀ ବ୍ରହ୍ମା, ଜ୍ଞାନୀ ବ୍ରହ୍ମା, ଭକ୍ତ ବ୍ରହ୍ମା। କର୍ମୀ ବ୍ରହ୍ମାର ପୁନର୍ଜନ୍ମ ହେବ, ଜ୍ଞାନୀ ବ୍ରହ୍ମାର ମୁକ୍ତ ହେବ, ଭକ୍ତ ବ୍ରହ୍ମା ପାର୍ଶ୍ୱଦ ଶରୀର ଲାଭ କରିବେ। ବ୍ରହ୍ମା ପୋଷ୍ଟଟା ଏକା କର୍ମୀ ପୋଷ୍ଟ, ଏଟା ଜ୍ଞାନୀ ଭକ୍ତର ପୋଷ୍ଟ ନାହିଁ। କାଳକ୍ରମେ କର୍ମୀ ବ୍ରହ୍ମା ବୈଷ୍ଣବ ହେଇପାରନ୍ତି ସାଧନ ଫଳରେ, ନିଜର ଯୋଗ୍ୟତା ଫଳରେ, ଆଚରଣ ଫଳରେ ହେଇପାରନ୍ତି ବ୍ରହ୍ମା। କିନ୍ତୁ ସେ ପୋଷ୍ଟଟା କର୍ମୀ ପୋଷ୍ଟଟା। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ସବୁଯାକ ସବୁ ତ କର୍ମୀ ସମସ୍ତେ, ଆଉ ସମସ୍ତେ କର୍ମୀ। ସେ କର୍ମୀ ହବାଟା ଏକା ଦୁଃଖ। ଲୋକ ଖାଲି କର୍ମ କର, ମାଡ଼ ଖାଅ ମାୟାର ନାତ। ଏହିପରି ପ୍ରଳୟ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜଗତ ସେହିପରି ସାମ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ରହେ ପ୍ରଳୟ ଜଳ ଭିତରେ। କେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ? ଯେତେବେଳେ ମହାବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ସୃଷ୍ଟି ନ ହେଇଛି। ଆଚ୍ଛା, ସୃଷ୍ଟିଟା ବର୍ଣ୍ଣନ କରିଛନ୍ତି ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧରେ। ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି ମହାବିଷ୍ଣୁଙ୍କର ଗୋଟିଏ ନିଶ୍ୱାସ ସୃଷ୍ଟି ଛାଡ଼ନ୍ତି। ସେ ନିଶ୍ୱାସଟା ଛାଡ଼ିଲେ ତାଙ୍କର ଲୋମକୂପରୁ ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସବୁ ନିର୍ଗତ ହୁଏ। ସେଗୁଡ଼ିକ କାରଣ ସାଗରରେ ଭାସି ବୁଲେ। ତାପରେ ଜୀବ ଜଗତ ଇତ୍ୟାଦି ସୃଷ୍ଟି ହୋଇକରି ବ୍ରହ୍ମା ମରିବା ପରେ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପ୍ରଳୟ ହେବା ପରେ ପୁଣି ସେ ନିଶ୍ୱାସଟାକୁ ସେ ଟାଣନ୍ତି। ସେ ସବୁଯାକ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ତାଙ୍କ ଭିତରକୁ ପଳାଏ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ନିଶ୍ୱାସଟା ରହେ। ଗୋଟେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଆୟୁଷ କେତେ? ଆମର କୁହାହେଉଛି ଦ୍ୱିପରାର୍ଦ୍ଧ। ଆରିଥମେଟିକ୍ ଅନୁସାରେ ସବୁଠୁ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା ହେଉଛି ପରାର୍ଦ୍ଧ। ଏକରେ 17ଟା ଶୂନ, ଏକରେ 17ଟା ଶୂନ ହେଲେ ପରାର୍ଦ୍ଧ। ତାଠୁ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା ଗଣିତ ରାଜ୍ୟରେ ନାହିଁ, ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ନାହିଁ ତାଠୁ ବଡ଼। କାଳ ତାଠୁ ଟାଇମ୍ ବଡ଼ ନାହିଁ, ଆଉ ତାଠୁ ଅଧିକ ନାହିଁ ସମୟ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଲିମିଟେସନ୍ ଅଛି। ହେଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଆୟୁଷ ଦ୍ୱିପରାର୍ଦ୍ଧ। କିନ୍ତୁ ହିସାବ କଲେ ଯଦି ହିସାବ କରିକି ନେବ ତେବେ 15ଟା ସଂଖ୍ୟା ହେଉଛି। 4ଟା ଯୁଗ ମିଶିଲେ ଗୋଟିଏ ଦିବ୍ୟ ଯୁଗ। କଳି, ତାର ଦ୍ୱିଗୁଣ ଦ୍ୱାପର, 3 ଗୁଣ ତ୍ରେତୟା, 4 ଗୁଣ ସତ୍ୟ, 4,32,000, 8,64,000, 12,96,000, 17,28,000। ଏ 4ଟା ମିଶିଲେ 43,20,000। 43,20,000 ହଜାରରେ ଗୁଣିଲେ ସିଏ ହେଲା 432 କୋଟି ବର୍ଷ ବ୍ରହ୍ମାର ଦିନେ। ଦିନେ ମାନେ 12 ଘଣ୍ଟା, ଦିନ 12 ଘଣ୍ଟା, ରାତି ଆଉ 432, ରାତି 12 ଘଣ୍ଟା ହେଲେ ଟୋଟାଲ ଦିନଟା ହେଉଛି 864 କୋଟି ବର୍ଷ। 864 କୋଟି ବର୍ଷ ହେଲେ ଦିନଟା 30ରେ ଗୁଣିଲେ ମାସେ, 12ରେ ଗୁଣିଲେ ବର୍ଷେ, 100ରେ ଗୁଣିଲେ ଲାଇଫ ଟାଇମ୍। ସେ 100ରେ ଗୁଣିଲେ ଯେତିକି ସଂଖ୍ୟା ଆଇବ 15ଟା ସଂଖ୍ୟା। ହିସାବ କଲେ 15ଟା ସଂଖ୍ୟା, ସିଆଡ଼େ କୁହାହେଉଛି
দ্বিপরার্ধ 17টা ସଂଖ୍ୟା। ଏହିପରି ଭାବରେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପ୍ରଳୟ ଆସିଗଲେ ବ୍ରହ୍ମା ସେତେବେଳେ ଲୀନ ହୋଇଯାଆନ୍ତି ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ। এই ମାୟା ଯେଉଁମାନେ ହରି ବିମୁଖ ଜୀବ ସେମାନେ ସେ ମାୟାର କବଳିତ ହୁଅନ୍ତି, ମାୟାର ପ୍ରହାର ଖାଆନ୍ତି ସେମାନେ। ତେଣୁ ରାଜା ଏ ଅନ୍ତରିକ୍ଷ ଯେ ସେ କହିଲେ ଯେ ଇଏ ହେଉଛନ୍ତି ମାୟାର ବୃତ୍ତି, ମାୟା ଏହିପରି ଜଗତ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ମାୟା ଜୀବକୁ ମୋହିତ କରେ, ପ୍ରକୃତି ରୂପରେ ଜଗତ ସୃଷ୍ଟି କରେ, ଉଭୟ ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି, ବହିରଙ୍ଗା ଶକ୍ତି। ତେଣୁ ରାଜା ବର୍ତ୍ତମାନ ପଚାରିଲେ, ହଁ ମାୟାର ତ ସ୍ୱରୂପ ଲକ୍ଷଣ ସବୁ ଜାଣିଲି, ଏବେ ମାୟା କବଳରୁ ଉଦ୍ଧାର କିପରି ହେବି? 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ମାୟା କବଳରୁ ଉଦ୍ଧାର କେମିତି ହେବି? ରାଜାଙ୍କର ଭୟ ହେଲା। 4 ନମ୍ବର ହେଉଛନ୍ତି କବି ହବି ଅନ୍ତରିକ୍ଷ ପ୍ରବୃଦ୍ଧ। 4 ନମ୍ବର ଯୋଗେନ୍ଦ୍ର ତାର ଉତ୍ତର ଦେବେ, ମାୟା କବଳରୁ ନିସ୍ତାରର ଉପାୟ। ମାୟା କବଳରୁ ନିସ୍ତାର ହେବା ସହଜ ନାହିଁ। କହିଲି ପରା ସୁଦୁଶ୍ଚିକିତ୍ସ ବ୍ୟାଧି। 4ର୍ଥ ସ୍କନ୍ଧରେ ପ୍ରାଚୀନ ବହି ଯେତେବେଳେ 10 ଜଣ ପୁତ୍ର ତାଙ୍କର ପ୍ରଚେତା ମାନଙ୍କୁ ପଠେଇଲେ ଯାଇକିରି ତପସ୍ୟା କର, ତାପରେ ଗୃହସ୍ଥ ହବ। ତପସ୍ୟା କରିବାକୁ ଯେତେବେଳେ ଗଲେ ଏମାନେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ତପସ୍ୟା କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଏମାନେ ତ ବିଷ୍ଣୁଙ୍କର କଥା କିଛି ଜଣା ନାହିଁ। ତେଣୁ ପଥ ମଧ୍ୟରେ ଗୋଟେ ସରୋବରରୁ ଶିବ ପ୍ରକଟ ହେଲେ। ପ୍ରକଟ ହେଇକିରି ଇଏ 10 ଜଣଙ୍କୁ କିଛି ତତ୍ତ୍ୱ କଥା କହିଲେ, ତାକୁ ରୁଦ୍ର ଗୀତା ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ସେ ହେଉଛି ରୁଦ୍ର ଗୀତା। ସେଇଠାରେ ଭଗବାନଙ୍କର କଥା ସବୁ ଜଣେଇଲେ, ଲକ୍ଷଣ ସେମାନେ ଗଲେ। 10,000 ବର୍ଷ ତପସ୍ୟା କରିବା ପରେ ଭଗବାନ ଜଳ ଭିତରେ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ। ଏମାନେ ସ୍ତବ କଲେ। ସେ ସ୍ତବର ଗୋଟେ ଶ୍ଲୋକରେ କହିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁଜୀ ଇଏ ଶିବଙ୍କର କ୍ଷଣାର୍ଦ୍ଧ ସଙ୍ଗ କରି ମୃତ୍ୟୁ ଏବଂ ସଂସାରର ଦୁଶ୍ଚିକିତ୍ସ ବ୍ୟାଧି ସ୍ୱରୂପ ଏ ବ୍ୟାଧିର ଭୀଷକ ରୂପ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରାପ୍ତ ହେଲୁ। ଦୁଶ୍ଚିକିତ୍ସ ବ୍ୟାଧିଟା ସହଜରେ ଚିକିତ୍ସା କରାଯାଇପାରେ ନାହିଁ, ଏଇଟା ଦୁଶ୍ଚିକିତ୍ସ ପରା। ଭବ ବ୍ୟାଧି ମୃତ୍ୟୁ ଏଠାରୁ ସହଜରେ ଅତିକ୍ରମ କରିବା କରିହେବନି। ଜଗାଇ ମାଧାଇ କ'ଣ କହିଲେ? ସର୍ବରୋଗ ନାଶ ବଦ୍ୟ ଚୂଡ଼ାମଣି ତୁମି ନାଥ ଚିକିତ୍ସିଲେ ସୁସ୍ଥ ହୋଇ আমি। ହୃଦୟ ପୀଡ଼ିତ ଯାର କୃଷ୍ଣ ଚିକିତ୍ସକ ତାର, ଭବ ବ୍ୟାଧି ନାଶିତେ ଚତୁର। ସବୁ ଜାଗାରେ କୁହାଯାଇଛି। ଭ୍ରମିତେ ଭ୍ରମିତେ ଯଦି ସାଧୁ ବଦ୍ୟ ପାଏ, ମୁଚୁକୁନ୍ଦ ସ୍ତବରେ ବିଷ୍ଣୁ ବୈଷ୍ଣବ ଭବରୋଗର ବୈଦ୍ୟ। ମାୟାରେ କରିବା ଜୟ ଛାଡ଼ା ନାନା ଯାୟ, ସାଧୁଗୁରୁ କୃପା ବିନୁ ନାଇଙ୍କ ଉପାୟ। ସାଧୁ ସଙ୍ଗ ନହେଲେ କର୍ମ କ୍ଷୟ ହବ ନାହିଁ କେବେ ହେଲେ। ସେ କର୍ମଟା ହିଁ ସଂସାର। ମହତ କୃପା ବିନା କୋନ କର୍ମେ ଭକ୍ତି ନୟ, କୃଷ୍ଣ ଭକ୍ତି ଦୂରେ ରହୁ ସଂସାର ନହେ କ୍ଷୟ। এটা ଭକ୍ତି ଦୂରର କଥା, ସଂସାର ଆଗା କର୍ମ କ୍ଷୟ ହବନି କେବେ। ସାଧୁ ସଙ୍ଗ ନହେଲେ, ହରିକଥା ଶ୍ରବଣ ନ କଲେ, ହରିକଥା ଯେତେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଶ୍ରବଣ କରାଯାଏ, କର୍ମ ଶ୍ରବଣେନ୍ଦ୍ରିୟ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରି ସେ ହୃଦୟର ମଳିନତାକୁ ଦୂର କରିବ। କୁହାହଉଛି ପରା, ଶୃଣତ୍ୱାଂ କୃଷ୍ଣ ପୁଣ୍ୟ ସ୍ୱକଥା ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ, ହୃଦୟନ୍ତସ୍ଥ ହି ଅଭଦ୍ରାଣୀ ବିଧୁନୋତି ସୁହୃତ୍ ସତାମ। ହୃଦୟର ଅଭଦ୍ରାମୀ ଦୂର କରିବ। ଭକ୍ତି ଛଡ଼ା ଯେତିକି ଜିନିଷ ହୃଦୟ ଭିତରେ ରହିଛି, ଜନ୍ମ ଜନ୍ମ ଭିତରେ ଅଭଦ୍ରାମୀ ସବୁ ନଷ୍ଟ ପ୍ରାୟେଷୁ ହି ଅଭଦ୍ରେଷୁ ନିତ୍ୟଂ ଭାଗବତ ସେବୟା। ନିତ୍ୟକାଳ ଭାଗବତ ଶ୍ରବଣ କଲେ, ଭଗବତ କଥା ଶ୍ରବଣ କଲେ ହୃଦୟର ଅଭଦ୍ରାମୀ ନଷ୍ଟ ହୁଏ, ଦୂର ହୁଏ।
ତେଣୁ ସାଧୁଗୁରୁ କୃପା ନହେଲେ କିଏ କରିବ? ସେଥିପାଇଁ ରାଜା ପଚାରୁଛନ୍ତି ମାୟା ନିବୃତ୍ତିର ଉପାୟ କ'ଣ? ଏ ମାୟା ତ କହିଲ ଯେତେ ଦୂରତିକ୍ରମ୍ୟ ସତ୍ୟ, ଯେ ଉପାୟ କ'ଣ? ଯେପରି ପ୍ରଚେତ ମାନେ ପାଇଲେ ଶିବଙ୍କୁ, ଶିବଙ୍କଠୁ ତତ୍ତ୍ୱ ଶୁଣିଲା ପରେ କହିଲେ ଶିବଙ୍କର କ୍ଷଣାର୍ଦ୍ଧେ ସଙ୍ଗ କଲୁ, କରିବା ଫଳରେ ଏ ଦୁଶ୍ଚିକିତ୍ସ ବ୍ୟାଧିର ବୈଦ୍ୟ ସ୍ୱରୂପ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ ପାଇଲୁ, ନହେଲେ ମରିକିରି ପଡ଼ିଥାନ୍ତୁ ଏଠି। ଏକ କଳ୍ପ ଲାଗି ଯାଇପାରେ, ଏକ ସେକେଣ୍ଡ ବି ଲାଗି ଯାଇପାରେ ଉଦ୍ଧାର ହେବାକୁ। ଟିକିଏ ଟିକିଏର କଥା। ଅଜ୍ଞାତ ସୁକୃତି ବଳରେ ଦୈବାତ ଯଦି ସାଧୁ ସଙ୍ଗ ହେଇଯାଏ, ଜୀବ ଉଦ୍ଧାର ହେଇଯାଏ। ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତ ଚରଣ ରେଣୁ ଭଜନ ଅନୁକୂଳ, ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତ ହେବାର ଅଛି। ତେଣୁ ଏ ମାୟାରୁ ନିବୃତ୍ତି ହେବା ପାଇଁ ହେଲେ କ'ଣ କରିବାକୁ ହବ? କୃଷ୍ଣ କୃପା କରେନ୍ ଯଦି କୋନ ଭାଗ୍ୟବାନେ, ଗୁରୁ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ରୂପେ ଶିଖାୟ ଆପନେ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଏହିପରି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭ୍ରମିତ କାଳରେ ମାୟାବଦ୍ଧ ଜୀବ ଯେତେବେଳେ ଅଜ୍ଞାତ ସୁକୃତି ଦ୍ୱାରା ଭକ୍ତ୍ୟୁନ୍ମୁଖୀ ସୁକୃତି ଲାଭ କରେ, ସେତେବେଳେ ସାଧୁ ଗୁରୁ ବୈଷ୍ଣବଙ୍କର ସମ୍ମୁଖୀନ ହୁଏ ସେଇ ଜନ୍ମରେ, ନହେଲେ ସମ୍ମୁଖୀନ ହେଇପାରିବନି କେବେ। ତାହେଲେ ଉଦ୍ଧାର କିଏ କରିବ? ନା ଗୀତାରେ ତ କହିଲେ ମମ ମାୟା ଦୁରତ୍ୟୟ ମାମ ଏବ ଯେ ପ୍ରପଦ୍ୟନ୍ତେ ମାୟା ମେତାମ ତରନ୍ତି ତେ। ମୋ ମାୟାଧୀଶ, ମାୟା ମୋ ଅଧୀନରେ କାମ କରୁଛି, ମୋର ଶରଣାଗତ ହେଲେ ମୁଁ ମାୟାରୁ ଉଦ୍ଧାର କରିବି। ମୁଁ ମାୟାର ନିୟନ୍ତା, ମୁଁ ମାୟାର ନିୟାମକ, ମୁଁ ମାୟାର ମାଲିକ, ମୁଁ ମାୟାର ଅଧୀଶ୍ୱର, ମୁଁ ମାୟାର ସ୍ରଷ୍ଟା, ମୁଁ ମାୟାର ହନ୍ତା। ତାହେଲେ ମୋତେ ଜାଣିବ କିଏ? କିଏ ଜାଣିବ କୃଷ୍ଣଙ୍କୁ? ମନୁଷ୍ୟାଣାଂ ସହସ୍ରେଷୁ କଶ୍ଚିତ୍ ଯତତ ସିଦ୍ଧୟେ ଯତତା ମପି ସିଦ୍ଧାନାଂ କଶ୍ଚିନ୍ ମାଂ ବେତି ତତ୍ତ୍ୱତଃ। ହଜାର ଲୋକ ଭିତରେ କିଏ ଜଣେ ମୋତେ ଖୋଜୁଛି, ଏହିପରି ଖୋଜିବା ହଜାର ଲୋକ ଭିତରେ କିଏ ଜଣେ ମୋତେ ତତ୍ତ୍ୱତଃ ଜାଣୁଛି, ଏହିପରି ଜାଣିବା ଲୋକ ଭିତରେ କିଏ ଜଣେ ମୋତେ ପାଉଛି। କେତେ ରେୟାର, ଦୁର୍ଲଭ। କିନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୋତେ। ମୋ ବର୍ତ୍ତମାନ ବର୍ତ୍ତନ୍ତେ ହିଁ ମନୁଷ୍ୟାଃ ପାର୍ଥ ସର୍ବସାହା। ସମସ୍ତେ ମୋ ବାଟକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ କିଏ କୋଉ ବାଟରେ ଯାଉଛି, କିଏ କର୍ମୀ, କିଏ ଜ୍ଞାନୀ, କିଏ ଯୋଗୀ, କିଏ ଭକ୍ତ, କିଏ କୋଉ ପ୍ରକାର ହେଇଯାଉଛି। ହେଲେ ଇଆଡ଼େ ଗୀତାରେ ଆହୁରି କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଭକ୍ତିଆ ମାଂ ଅଭିଜାନାତି ଯାବାନ୍ ଯଶ୍ଚାସ୍ମି ତତ୍ତ୍ୱତଃ। ମୋତେ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ଜାଣି ହେବ। କର୍ମ ଜ୍ଞାନ ଯୋଗେ କଭୁ ନହେ କୃଷ୍ଣ ବଶ। କୃଷ୍ଣ ବଶ ଏକମାତ୍ର ଶୁଦ୍ଧ ଭକ୍ତି ରସ। ଇଆଡ଼େ କଠ ଉପନିଷଦରେ ମୁଣ୍ଡକରେ କହୁଛନ୍ତି ନାୟମାତ୍ମା ପ୍ରବଚନେନ ଲଭ୍ୟ ନ ମେଧୟା ନ ବହୁନା ସତେନ ଜମେ ବୈଶ ବୃଣୁତେ ତେନ ଲଭ୍ୟ। ପ୍ରବଚନ ଦ୍ୱାରା ପାଇ ହେବ ନାହିଁ, ମେଧାଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ପାଇ ହେବ ନାହିଁ, ବେଦ ପାଠ କରି ପାଇ ହେବ ନାହିଁ, ଶୁଣି ଶୁଣି ପାଇ ହେବ ନାହିଁ। ମୁଁ ଯାହାକୁ ବରଣ କରିବି ତାକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବି। ମୋର ହାତରେ ଅଛି ସେ ପାୱାରଟା। ତମେ ମୁଣ୍ଡ ବାଡ଼େଇଲେ ହବିନି ପ୍ରାପ୍ତେ। ମୁଁ କୃପା କଲେ, ମୁଁ ମୋର ହୃଦୟ ତରଳିଲେ, ମୁଁ ବରଣ କଲେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତାର ସେ ତାଙ୍କ ହୃଦୟଟାକୁ କେମିତି ତରଳିବାକୁ ହେବ? ସେ କହୁଛନ୍ତି ଭକ୍ତ୍ୟା ମାଂ ଅଭିଜାନାତି। ଭକ୍ତି କଲେ ଜାଣିବ। ଭକ୍ତିରେ ବୈନଂ ନୟତି, ଭକ୍ତିରେ ବୈନଂ ଦର୍ଶୟତି, ଭକ୍ତିବଶ ପୁରୁଷ ଭକ୍ତିରେବ ଭୂୟସୀ। ଶ୍ରୁତି ବାକ୍ୟ। ଭକ୍ତି ହିଁ ଜୀବକୁ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟକୁ ନିଅନ୍ତି। ଭକ୍ତି ଜୀବକୁ ଭଗବତ ଦର୍ଶନ କରାନ୍ତି। କାହିଁକି ନା ସେ ପୁରୁଷ ଭକ୍ତିର ଅଧୀନ ଅଟନ୍ତି। ତେଣୁ ଭକ୍ତି ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ। ଭକ୍ତି ଦବ କିଏ? ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିର ହେଲା ଭଗବାନ ମାୟା କବଳରୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। ମୋର ଶରଣ ହୁଅ, ମୋତେ ପାଇବାକୁ ହେଲେ ଭକ୍ତି କର। ସିଦ୍ଧାନ୍ତକୁ ଆଇଲେ ଭକ୍ତି କେମିତି ହବ? କିଏ ଦବ ଭକ୍ତି?
तार अर्थ भगवान को जानिया बाट कौन किपरि जानिया सर्वत्र तो अच्छा तमठे आमठे ये सहीटे वेद कहते तत् विज्ञानार्थम गुरुमेवाभिगच्छेत समित पाणी श्रुत्यम ब्रह्मनिष्ठम मुंडक उपनिषद तत् विज्ञानार्थम तत् शब्द ब्रह्मवाचक त्वं शब्द जीववाचक तत् विज्ञानार्थम ताकू जानिया को हेले स एव गुरुम एव अभिगच्छेत सी गुरु को निकट को जीवा को हम ये गुरु रहा कहली परा साधु गुरु बिना नाही को उपाय गुरु अंतर्यामी रूपे शिखायो आपने गुरु पाखक जीवा को हम गुरु किपरि गुरुर लक्षण जानले तो जीव गुरु खोजा गुरु चिन्हवा गुरु पाइबा सहज कि श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम है गुरुर लक्षण योग्यता गुरु ब्रह्मनिष्ठ हेबाक हम ब्रह्मानुभूति थी हम एणे श्रोत्रिय श्रौत परंपरा भुक्त तत्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः गीता है एठी मध्य तत्व शब्द प्रयोग होइछि तत्विधि तांकु जान किपरि प्रणिपात परिप्रश्न सेवा करी गुरु निकट रे ये तीनटा गुण तुमर देखिले गुरु तत्व कथा कहिबे प्रणिपात है परिप्रश्न सेवा तीनटा मनोवृत्ति नहीं गुरु निकट को जीवा हम प्रणिपात अनकंडीशनल सरेंडर निशर्त शरणागत गुरु को सेवा करी कौन पाइबी हासिल करी गुरु हन माता पिता गुरु हन पति गुरु बिंदु ए संसार नहीं आर गति जीवेर निस्तार लगी नंदसुत हरि भुवन प्रकाश पान गुरु रूप धरी आचार्य मान बीजा नियात नाव मन्येत करिचित दामर्त बुद्धि श्वेत सर्वदेवमय गुरु गुरु के भगवान कहते उद्धव को गुरु मोर स्वरूप आचार्य मान बीजा नियात मते गुरु बोली जान तांको मर्त्य बुद्धि करिव नाही मरण धर्मी मरणशील नर बुद्धि करिव नाही जो माने काली आम आलोचना कले गुरुदेव महाभागवत उत्तम अधिकारी किंतु मध्यम अधिकारी रूप से लीला करती किंतु उत्तम अधिकारी गोटे शिष्य को शिष्य करवा कौन पे अर्थ मिल प्रतिष्ठा मिल से शिष्य कराए ना प्रभुपाद कहते भोगर बुडिया पे गुरुगिरी करना गोटे शिष्य को उद्धार करने को हेले केते गैलेन रक्त दवा को हम केते गैलेन रक्त देले गोटे शिष्य उद्धार हम हैं गुरु पोस्टटा सर सजिया फूल सजिया नहीं लक्ष्य शिष्य करदेवी पैसा मारदेवी हैं गोटे शिष्य को जदि उद्धार न करू ता पापर निजे नरक पड़े निजे नरक पड़े से शिष्य को परीक्षा करी ग्रहण करेंगे गुरु शिष्य को शिष्य गुरु को परीक्षा करेंगे नले उभय पतित ही नरकगामी हे हाँ तेणु वर्तमान प्रबुद्ध जोगेन्द्र भागवत कहे से जमी कहले माया को उद्धार होबार उपाय कौन तस्मात् गुरु प्रपद्येत जिज्ञासु श्रेयमुत्तम शाब्दे परिच निष्णात ब्रह्मणि उपस्वयाश्रम गुरु को शरणागत हुओ किए जो माने परम श्रेय कामी परम श्रेय सबुठु बड़ श्रेय हैं जेमती प्रथम प्रश्न कले आत्यंतिक दुख निवृत्ति कौन सबुठु बड़ नैमिषारण्य प्रशंसा कले जीवर परम मंगल कौन सेमिति ये कहते जी सबुठु बड़ मंगल अर्थात भगवत प्राप्ति चाहूँगी सी गुरुंकर शरणागत हेबे बर्तमान कहते गुरुंकर योग्यता शाब्दे परिच निष्णात वेदरे कहले श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम
ବେଦରେ କହିଲେ ଶ୍ରୋତ୍ରିୟ ବ୍ରହ୍ମନିଷ୍ଠ ହେଲା ଗୁରୁ। ଏଇଠି କହୁଛନ୍ତି ଶାବ୍ଦେ ପରେଚ ନିଷ୍ଣାତ, ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ ପରମ ବ୍ରହ୍ମରେ ନିଷ୍ଣାତ ହବାକୁ ହବ ଗୁରୁ। ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମରେ ଅର୍ଥାତ୍ ଶାସ୍ତ୍ରବିତ୍, ଶାସ୍ତ୍ରବିତ୍ ନହେଲେ ଶିଷ୍ୟର ସନ୍ଦେହ ଦୂର କରିପାରିବେ ନାହିଁ। ପରମ ବ୍ରହ୍ମରେ ନିଷ୍ଣାତ ଭକ୍ତ ହବାକୁ ହବ। ଥିଓରି ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଦୁଇଟାକୁ ହବାକୁ ହବ। ଖାଲି କାଗଜ ବାଗ ହୋଇଗଲେ ହବନି, ପାଠ ଗଣ୍ଡେ ପଢ଼ି ଦେଇକିରି ମେଧା ଶକ୍ତି ବଳରେ ଭଜନର ନାଁ ଗନ୍ଧ ନାହିଁ, ସେଗୁଡ଼ାକ ଗୁରୁ ନାହିଁ। ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମଣୀ ନିଷ୍ଣାତ ନ ନିଷ୍ଣାତ ପରେ ଯଦି ସମସ୍ତସ୍ୟ ଶ୍ରମ ଫଳଂ ହି ଅଧେନୁ ବିବରକ୍ଷିତ। ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମରେ ନିଷ୍ଣାତ, ପରବ୍ରହ୍ମରେ ନାହିଁ। ବାଛୁରୀ ନଥିବା ଗାଈ ପାଳନ, ବାଛୁରୀ ନଥିବା ଗାଈଠୁ ଯେମିତି କ୍ଷୀର ମିଳେ ନାହିଁ, ସେପରି ଏ କାଗଜ ବାଘଠୁ କିଛି ଆମକୁ ମିଳେ ନାହିଁ। ଖାଲି ପାଠ ପଢ଼ିକିରି ଘୋଷିକିରି ସଭା ସମିତିରେ ପ୍ରିଚିଂ ଦେଇକିରି ଟେବୁଲ ବାଡ଼େଇକିରି ଏଇଟା ଗୁରୁ ନାହିଁ। ଶାସ୍ତ୍ରର ମହାସାଗରକୁ ଗଳାଧ୍ୟକରଣ କଲେ ମଧ୍ୟ ଗୁରୁ ହବନି। ହରିଦାସ ଠାକୁର ତ କେ ପାଠ ପଢ଼ନ୍ତି ନାହିଁ। ଆଚାର ପ୍ରଚାର ତୁମି କର ଦୁଇ କାର୍ଯ୍ୟ ବୋଲି ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ପରା। ତୁମର ଆଚରଣ ପ୍ରଚାର ଦୁଇ ହେଉଛି, କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ କର ତୁମି ବେଦ ଅଧ୍ୟୟନ, କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ କର ତୁମି ସର୍ବତୀର୍ଥେ ସ୍ନାନ, କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ କର ତୁମି ଜପ ଧ୍ୟାନ ଯଜ୍ଞ। ସବୁ ଜାଗ ତମ ଦ୍ୱାରା ହେଉଛି, କାହିଁକି ନା ହରିନାମ କରୁଛ। 3 ଲକ୍ଷ ନାମ କରିବାଟା ସହଜ କଥା। ସେଥିପାଇଁ ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଉଭୟରେ ନିଷ୍ଣାତ ହେଲେ ଗୁରୁ ହବ। ଭଜନ ସିଦ୍ଧ ଏଣେ ଶାସ୍ତ୍ରବିତ୍ ଉଭୟରେ ପଟୁ ହବାକୁ ହବ, ହେଲେ ଗୁରୁ ହବ। ଏଇଟା ଭାଗବତ ସିଦ୍ଧାନ୍ତ। ତେଣୁ ଏ ଗୁରୁ କଥା ଉଠିଲେ ଲକ୍ଷ୍ୟ କଥା ଉଠିବ। ଇଏ କହିଲା ହେ ମୁଁ ତାକୁ ଗୁରୁ କରିଛି, ସିଏ କହିଲା ମୁଁ ଆକୁ ଗୁରୁ କରିଛି, ଇଏ ଗୁରୁଟା ମୋତେ ଭଲ ଲାଗୁଛି, ଇଏ ହେଉଛି ଦୁର୍ବଳତା। ଦୁର୍ବଳତା ଯେମିତି ଭୌତିକ ଶରୀରଟା ବାତ ପିତ୍ତ କଫର ଶରୀର। ମୋତେ ମିଠା ସ୍ୱାଦ ଲାଗୁଛି, ମୋତେ ଖଟା ଭଲ ଲାଗୁନି, ମୋତେ ରାଗ ଭଲ ଲାଗୁଛି, ମିଠା ଭଲ ଲାଗୁନି, କାହାକୁ କଷା ଭଲ ଲାଗୁଛି। ସେଇଟା ଶରୀରର କ୍ରିୟା ଅନୁସାରେ, ସେଇଟା ବଦଳି ପାରିବନି। କିନ୍ତୁ ଗୁରୁ ଗ୍ରହଣଟା ଆତ୍ମାର କ୍ରିୟା ଅନୁସାରେ ହବାକୁ ହବ। ଆତ୍ମା ଚାହୁଁଛି ଭଜନ ନିଷ୍ଠ ଗୁରୁ, କର୍ମୀ ଜ୍ଞାନୀ ଯୋଗୀ ଗୁରୁ ନାହିଁ। ଏଗୁଡ଼ାକ ଲଘୁ ବସ୍ତୁ, ଏଗୁଡ଼ାକ ଗୁରୁ ନାହିଁ, ଏଙ୍କର ଗୁରୁତ୍ୱ ନାହିଁ। ଏଗୁଡ଼ାକ ଲଘୁ ବସ୍ତୁ। କର୍ମୀ ଗୁରୁ, ଜ୍ଞାନୀ ଗୁରୁ, ଯୋଗୀ ଗୁରୁ, ବହୁଦେବଜାଜୀ ଗୁରୁ, କର୍ମକାଣ୍ଡୀ ଗୁରୁ, ଅମୁକ ଗୁରୁ, ସମୁକ ଗୁରୁ, ଜଗତରେ ଲକ୍ଷେ ଗୁରୁ ନାଁରେ ସବୁ ଅଛନ୍ତି। ଏଗୁଡ଼ାକ ଗୁରୁ ଶବ୍ଦର ଅପପ୍ରୟୋଗ। ଏମାନେ ଗୁରୁ ନାହିଁ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ଗୁରୁ ହେଲା ହରିଭକ୍ତ ନାହିଁ। ପଦ୍ମ ପୁରାଣ କହୁଛନ୍ତି ଷଟକର୍ମ ନିପୁଣ ବିପ୍ର ମନ୍ତ୍ରତନ୍ତ୍ର ବିଶାରଦ ଅବୈଷ୍ଣବ ନ ଗୁରୁର ସ୍ୟାତ୍। ବୈଷ୍ଣବ ସପଚ ଗୁରୁ। ପଠନ ପାଠନ ଯଜନ ଯାଜନ ଦାନ ପ୍ରତିଗ୍ରହ 6ଟା ଗୁଣ ଅଛି ବିପ୍ରର। କିନ୍ତୁ ଯଦି ଅବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ଚଣ୍ଡାଳୁଟେ ଯଦି ବୈଷ୍ଣବ ହେଇଛି ଗୁରୁ କହିପାରେ। କିବା ବିପ୍ର କିବା ନ୍ୟାସୀ ଶୂଦ୍ର କେନେ ନୟ, ଯେଇ କୃଷ୍ଣ ତତ୍ତ୍ୱବେତ୍ତା ସେଇ ଗୁରୁ ହାୟ। ମହାପ୍ରଭୁ କହିଲେ ପରା, ଏ ଗୋଲକନାଥଙ୍କର ସିଦ୍ଧାନ୍ତ। ଅବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ କଲେ କ'ଣ ହବ? ଅବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ କଲେ କ'ଣ ହବ? ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧରେ ଋଷଭଦେବ କହିଛନ୍ତି ଗୁରୁ ନ ସ ସ୍ୟାତ୍ ପିତା ନ ସ ସ୍ୟାତ୍ ଜନନୀ ନ ସ ସ୍ୟାତ୍। କ'ଣ ପାଇଁ କୁହାହେଇଛି? ଗୁରୁ ଯଦି ତାର ଶିଷ୍ୟକୁ ରକ୍ଷା କରି ନପାରେ ମୃତ୍ୟୁରୁ, ସେ ଗୁରୁ ଠାରୁ ମନ୍ତ୍ର ନେବାକୁ ହବ ନାହିଁ। ତାର ଅର୍ଥ ଅବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ। ଆଉ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକରେ କୁହାହେଇଛି ଅବୈଷ୍ଣବ ପଦିଷ୍ଠେନ ମନ୍ତ୍ରେଣ ନିରୟଂ ବ୍ରଜେତ୍ ପୁନଶ୍ଚ ସମ୍ୟକ୍ ବିଧିନା ଗ୍ରାହ୍ୟାତ୍ ବୈଷ୍ଣବାତ୍ ଗୁରୁ। ଅବୈଷ୍ଣବ ଠାରୁ ମନ୍ତ୍ର ନେଲେ ନରକକୁ ଯିବାକୁ ହବ। ତେଣୁ ବୁଝି ବିଚାରି ବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିବେ। ତେଣୁ ଏହିପରି ଗୁରୁଙ୍କର ବହୁତ ଯୋଗ୍ୟତା ସବୁ ପ୍ରମାଣ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଛି। ହରିଭକ୍ତି ବିଳାସ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟରେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟର ସମ୍ପର୍କ, ଲକ୍ଷଣ, ଆଚରଣ ସବୁ ଦିଆଯାଇଛି।
तेणु ये भागवत धर्मर कथा को पुणी माया निवृत्ति दीटा जाक मिसला आसिक भागवत धर्म किपरि करिवे ना एपरी गुरु ग्रहण करिवे से गुरुको ठारू भागवत धर्म शिक्षा करिवे भजन शिक्षा करिवे गुरु केमती पाइबो जानियो केमती कृष्ण जेतेबेले गोटे जीव को कृपा करने को चाहिए केतेबेले चाहिए ता भितरे अज्ञान सुकृति बल भक्ति उन्मुखी सुकृति जेतेबेले सृष्टि हब भक्ति आड़कू अनंत कोटि जन्म पर सेतेबेले बाहर गुरु भितर अंतर्यामी दीटा रूप में शिक्षा देवे हैं बाहर गुरु रूप जी तांकर शक्ति भितर चैत्य गुरु अंतर्यामी परमात्मा रूप दीटा रूप शिक्षा देवे सी बाहर गुरु तांकर प्रतिनिधि आमर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर कहते साक्षात हरित्वेन समस्त शास्त्र रुक्तस्तथा भाव्यत एव सद्भिः किंतु प्रभुर्ज प्रिय एव तस्य वंदे गुरु श्री चरणारविंद हेले भगवान कहले गुरु को मोर स्वरूप बोली जान अवैष्णव संप्रदाय कौन करेंगे केते जगह गुरु चरण रे जाई तुलसी दे दे कौन गुरु भगवान सिद्धांत करदे गुरु भगवान तेणु तुलसी कहीं न ने भगवान नहीं भगवान ठाउरी बड़ ये विचार समाधान करिया बड़ कष्ट सब इटा कली काल तम गुरु भगवान ताहले तम गुरु कौन देवकी नंदन है तम गुरु देवकी नंदन भगवान हेले साक्षात हरित्वेन हरि को आम देखी पारुना सी असाक्षात हरि तुम्हें हरिंकर प्रतिनिधि तेणु साक्षात हरि तुम हरिंकर प्रतिनिधि सूत्र रे तुमर उपासना कले तुमर आशीर्वाद हेले हरि को प्राप्ति हो हरिंकर तुम्हें वास्तव सचोट प्रतिनिधि के हो वैष्णव जदि सी हरि होता द्वितीय धाड़ी रे कहते किंतु प्रभुर जह प्रिय एव तस्य तुम्हें तांकर प्रिय प्रियतम भक्त सूत्र रे तुम्हें गुरु होगा योग्य आचार्य आचरणशील आचार्य क्या कह जाए जी आचरण करती आपने आचरी जीवे शिखाय आपने ना कहले धर्म शिखान ना जो गोलोकपति है सी मनुष्य भाई आचरण कले हैं सन्यासी नियम पालन कले गुरुर नियम पालन कले भक्तर नियम पालन कले करी जीवर नियम पालन करी जगत को शिक्षा देकरी गले से शिष्य गुरु को रक्षा भल गुरु न बाछि पारे पतन हे केते राज्य सेमती होउची असुविधा मु जानि नथिली मन इच्छा हजार तांकर एते शिष्य अच्छी तांकर एते मठ अच्छी तांकर एते बैलेंस अच्छी ये गुरुगिरी मापकाठी ना किछि शिष्य न था गोरकुशेर दास बाबाजी महाराज केतटा शिष्य थिला जणी प्रभुपाद बाबाजी महाराज एते बैरागी किए पाद छुईला बेले तोर सर्वनाश हो पाद छुईला बेले तोर सर्वनाश हो साप दियंती लोके आसवे विरक्त करिए बोली जोठे लोक मल त्याग कर भजन करिए भेटी आ किए आइबनी कार सहर लोके जोठे मल त्याग करती एपरी बैरागी खाइबा को नथिले ए भात आनी अमुक आनी से गंगा माटी खाई दियंती शोष हेले पानी पियो दिंदी कन्ना नाई सब मढ़र कन्ना चिरिगिरी कौपिंडी पिंडेले हेला माटी खाई खाई आखि नष्ट हेला सीना क्या मागंती एत कठिन बैराग्य से भाया लोक पाखु जिते प्रभुपाद भाया एडे उच्च शिक्षित व्यक्ति गले मु क्या शिष्य करे ना मुझे देखा महाप्रभु को पचारि
କାଲି ଗଲେ ପଚାରିଲ ହେ ଭୁଲି ଯାଇଛି ଆମେ ଜାଲ ପକାଉଛୁ ଶିଷ୍ୟ ପଡ଼ିବ ବୋଲି ଏଠି ଏଇଠି ଆଜିକାଲିର ଗୁରୁ ଜାଲ ପକେଇକିରି ବସିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ପାଖକୁ ଏଡ ବଡ଼ ଲୋକ ଯିଏ କଳି ଯୁଗର ଅପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦୀ ଲୋକ ଗୋଟେ ସେଭଳି ଲୋକ ପାଖକୁ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ସେ ନାତ ମାରୁଛି। ରାମାନୁଜ 17 ଥର ତଡ଼ା ଖାଇବା ପରେ 18 ଥରରେ ମନ୍ତ୍ର ମିଳିଲା। ରାମାନୁଜ କିଏ? ରାମାନୁଜ ଶଙ୍କର୍ଷଣ ଯିଏ ଲକ୍ଷଣ ଯିଏ ବଳଦେବ ସେ ରାମାନୁଜ 17 ଥର ତଡ଼ା ଖାଇବା ପରେ ସହଜରେ ସେମାନେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ ଗ୍ରହଣ କରୁନଥିଲେ। ନାରଦ ମୁନି କେତେ ପଚାରି ପଚାରି ଧ୍ରୁବଙ୍କୁ ପାଗଳ କରିକିରି ମନ୍ତ୍ର ଦେଲେ। ନଚିକେତାକୁ କେତେ ଲୋଭ ଦେଇ ବର ଦେଇ ଦେଇ ଯମରାଜ ବ୍ରହ୍ମ କଥା କହିଲେ। ଶିଷ୍ୟ କରିବା ଦୂରର କଥା ହରି କଥା କହିବାକୁ ହବନି ଅଯୋଗ୍ୟ ଲୋକକୁ। ଇଦନ୍ତେ ନା ତପସ୍କାୟ ନା ଭକ୍ତାୟ କଦାଚନ ସବୁ ଜାଗାରେ କୁହାଯାଇଛି, ଖାଲି ଗୀତାରେ ନାହିଁ। ସବୁଠି ଉଦ୍ଧବଙ୍କୁ ବି କୁହାଯାଇଛି, କପିଳ ଦେବ ଚରିତ୍ରରେ ସବୁଠି ଅଯୋଗ୍ୟ ଲୋକକୁ ହରି କଥା କହିବେ ନାହିଁ। ଯେପରି ଚୋର କବଳରୁ ଅଳଙ୍କାରକୁ ରକ୍ଷା କରାଯାଏ, ବିଧର୍ମୀ କବଳରୁ ଭକ୍ତିକି ରକ୍ଷା କରିବେ। ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ନହେଲେ କହିବେ ନାହିଁ, ବିଦ୍ୱେଷୀ କରିବେ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ନାମ ଅପରାଧରେ ଗୋଟେ ଅଛି ପରା, ଅଶ୍ରଦ୍ଧାଳୁକୁ ହରିନାମ ଜବରଦସ୍ତି ଦେଲେ ପତିତ ହେବେ। ଏସବୁ ଇଣ୍ଟରଲିଙ୍କ ଅଛି ଯାହାକୁ ତାକୁ। ସେଥିପାଇଁ ଗୁରୁ ଅଯୋଗ୍ୟ ଶିଷ୍ୟ କରିବେ ନାହିଁ, ଅର୍ଥ ସମ୍ମାନ ଲାଳସାରେ କରିବେ ନାହିଁ। ଶିଷ୍ୟ ଗୁରୁକୁ କିପରି ପରୀକ୍ଷା କରିବେ? ଗୁରୁ ଯଦି ଭଗବାନଠୁ ବଡ଼, ଦିଟାକୁ କୁହାଯାଇଛି। ଶିଷ୍ୟର ଗୋଟିଏ କଣ୍ଡିସନ ଅଛି ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ, କ'ଣ ନା ଗୁରୁଦେବ ବୈଷ୍ଣବ କି ଅବୈଷ୍ଣବ, ଏତିକି, ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଶିଷ୍ୟର ଅଧିକାର ଅଛି ଗୁରୁଦେବ ବୈଷ୍ଣବ କି, ଖାଲି ସମ୍ପ୍ରଦାୟ କଥା, ଆଉ କିଛି ଅଧିକାର ନାହିଁ ଶିଷ୍ୟର। ତାପରେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟକୁ ପରୀକ୍ଷା କରିବେ, ଶିଷ୍ୟର ସଂସାର ଆସକ୍ତି ଦୂର ହୋଇଛି କି ନାହିଁ, ଶିଷ୍ୟ ସଂସାର ପ୍ରତି ଲୋଭାନ୍ୱିତ କି ନାହିଁ, ଶିଷ୍ୟ ଭକ୍ତିର ଅନୁକୂଳ କି ନାହିଁ, ଶିଷ୍ୟର ଇନ୍ଦ୍ରିୟ ସବୁ କୋଉ ସ୍ତରରେ ଅଛି, ଏସବୁ ବୁଝି ବିଚାରି ଦେବେ ମନ୍ତ୍ର। ନହେଲେ ଶିଷ୍ୟ ଗୁରୁ ଦି ଜଣ ଯାକ ପଳେଇବେ। ଆମର ଗୌଡୀୟ ପତ୍ରିକାରେ ଗୋଟେ ପ୍ରବନ୍ଧ ବାହାରିଥିଲା, ବହୁ ଜାଗାରେ ମୁଁ କହିଛି। ଗୋଟେ ଗୁରୁ ଥିଲେ, ସେ ପ୍ରଚୁର ଶାସ୍ତ୍ର ପଢିଲେ, ବେଦ ପୁରାଣ ଇତିହାସ ତର୍କ ନ୍ୟାୟ ମୀମାଂସା ଦର୍ଶନ ଆଉ କୋଉଟା ବାକି ନାହିଁ, ସବୁ ପଢିଲେ। ସବୁ ପଢିଲା ପରେ ସିଏ କହିଲେ, ମୁଁ ଭଗବାନଙ୍କୁ କୋଉଠି ଖୋଜି ଖୋଜି ଆଉ ପାଇଲି ନାହିଁ। ଭଗବାନ କେଉଁଠି, କାହିଁ କୋଉଠି ତ ମୁଁ ଦେଖି ପାଇଲିନି। ଏପରି ଖୋଜି ଖୋଜି ପୃଷ୍ଠା ଶବ୍ଦ ଶ୍ଲୋକ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ନ ପାଇଲେ, ସେ ନାସ୍ତିକ ହେଇଗଲେ। ତାଙ୍କର ଗୋଟେ ହଳଧର ବୋଲି ସେବକ ଥିଲା। ସେ ସେବକଟା ପେଟୁ, ମାନେ ଭୋଜନ ପ୍ରିୟ। ଗଙ୍ଗା ନଦୀ ଏପଟେ ଗୁରୁଦେବ ଆଶ୍ରମ କରିଛନ୍ତି, ଗଙ୍ଗା ନଦୀ ସେପଟେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ ଶିଷ୍ୟ ରହୁଥିଲେ, ଗୃହସ୍ଥ ଶିଷ୍ୟ, ଡେପୁଟି ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ। ଦିନେ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଖକୁ ଆଇଲେ, କହିଲେ, ଗୁରୁଦେବ ଆଜି ଆମ ଘରକୁ ଆସିବେ, ଆମ ଘରେ ଟିକେ ପାଦ ପକେଇବେ, ପବିତ୍ର କରିବେ, ବହୁ ଦିନଠୁ ଆସିନାହାନ୍ତି। ଗୁରୁଦେବ କହିଲେ, ହଁ ଯିବି, କାଲିକି ଯିବି, କାଲି ମୋର କୁଆଡ଼େ ଯିବାକୁ ନାହିଁ, କାଲି ଯିବି। ସେ ପଳେଇଲେ। କହିଲେ, ହଳଧର ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଆଣି ଯଥା ସମୟରେ ଘରେ ପହଞ୍ଚେଇବେ ସକାଳୁ। ହଳଧର କହିଲା, ହଁ। ତା ପରଦିନ ଇଏ ସେବକ ସବୁ ଆରେଞ୍ଜ କରିଦେଇଛି ଯିବା ପାଇଁ। କାହିଁକି ଗଲେ ସେଇଠି ଚର୍ବ ଚୁଷ୍ୟ ଲେହ୍ୟ ପେୟ ଭୋଜନ ମିଳିବ, ସେ ଲାଳସାରେ ସେ ପୁରା ରେଡି ହେଇକିରି ବେଡିଂ ବନ୍ଧାବନ୍ଧି କରି ଯାଇଛି। ଗଲେ, ଡଙ୍ଗା ରେଡି ହେଲାଣି, ଆପଣ ଆସନ୍ତୁ। ଏ କୋଉ କାର୍ଯ୍ୟ ଏତେ ସିନସିୟର କରୁନଥାଏ, ଆଜି ଖାଇବାକୁ ମିଳିବ ବୋଲି ସବୁ ରେଡି ହେଇଗଲାଣି। ଭୋଜନ ଲାଳସାରେ ଗଲେ, ବାବୁଙ୍କ ଘରକୁ ଗଲେ। ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ କହିଲେ, ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ କୋର୍ଟକୁ ଯିବି,
हलधर को कहले मु सब सामग्री देदेली पनीपरिया आउ ग्रोसरी सब गुरुदेव रांधबू गुरु को खाइबा को देबू मु आसला बेलू डेरी हो पारे कोर्ट कचेरी काम मजिस्ट्रेट पलैला ये कौन कला रोषेबास सब कर भोग लगेला कला गुरुदेव को कहला गुरुदेव फांतु सी कहला नाई बाबू आसतु आसिले पाइबा समस्ते मिसिकी बसवा आनंद हो ये जगिला तापर गुरुदेव मजिस्ट्रेट आसे से दिन टिके बहुत बड़ विचार सब थिला विलंब हो जाइथिला से तरबर ही आसिले कहले हलधर आ गुरुदेव तो खाई सारी थे मोर बहुत डेरी है ना आज्ञा किए खाई ना अच्छु हाँ एत समय तू गुरु को भोकरे रखीचु बाड़ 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 सब बाड़ गुरु को आग दे ना समस्ते बसवा तू आग गुरु को दे गुरु खाइले मु खाई गुरु को सब बाढ़ला ये देखुं सब मुझे जहाँ जिनस आनी कौन सब आइटम रंधा सब देखिले जहाँ सब रंधा तापर गुरुदेव को डाकिला सी कहले कि मु गोटे बंधाकोबी आनी कहीं किसी रांधिनु तो सीटा कुआड़े नेलु से बंधाकोबीटा कहले आपण कौन बंधाकोबी आनी कहीं तो मुझे देखनी ये चोपा पत्र गदेची से सब चांचिकी देखु आपण गोटे कौन गोलाकार वस्तु आनी तार गोटे चोपा बाहर कले से आउ गोटे बाहर आउ गोटे चोपा आउ गोटे चोपा आउ गोटे चोपा किसी ना ता भीतर फोपाड़ी दे से गुरुदेव कहले कि बोका से सेगुड़ा को आज्ञा बंधाकोबी से शिष्य कहला से गुरु जमी शिष्य सीधी कहला मुझे चोपा छड़े छड़े बंधाकोबी पाई ना आपण से पुष्टा उल्टे उल्टे भगवान को पाई ना कि भगवान तो सर्वत्र वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा आद्यावन्ते च मध्ये च हरि सर्वत्र गीयते हरि सबुठे अच्छा कौटे नहीं प्रति श्लोक प्रति धाड़ी प्रति शब्द प्रति पृष्ठारे हरि अच्छा से मुहूर्त से गुरुदेव आस्तिक हो गए ये पढ़ी पढ़ी नास्तिक हो जाते आस्तिक हो गए सेमती भगवान सर्वत्र एपरी कागज बाघ हेले अवस्था भजिले पाई भजन फल पाठ न पढ़ुले विद्या स्फुरण हम भगवान इच्छा शब्द ब्रह्म परम ब्रह्म दीटाक मोर तनु बोली भगवान कहते प्राय दीटाक मोर तनु किंतु गुरुगिरी करने शास्त्र ज्ञान दरकार शास्त्र ज्ञान नहेले शिष्यर संदेह दूर करना शास्त्रविद हवाक हम शास्त्रविद भजन परायण उभय हवाक हम शाब्दे परे च निष्णात तेणु ये सब शास्त्र सिद्धांत जनागला जे गुरु ठारू गुरु ही भागवत महाभागवत तांको ठारू भागवत धर्म शिक्षा करिवे तत्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया बोली कही प्रणिपात अर्थात निशर्त शरणागति परिप्रश्न कौन प्रश्न पचार गुरु को जाऊ जाऊ कौन पचार मते ब्रह्म साक्षात्कार कर दियो से गोटे उपनिषद अच्छे गोटे लोक गला गोटे मुनि ऋषि पाखक बण को मु ब्रह्म दर्शन करी तेणु मते ब्रह्म विषय किसी कहतु से तार साधन करुच्ची तपस्या सी जप करुच्ची से चुप आका रहा किसी समय पर कहले मु ब्रह्म विषय किसी जाना चाहूँगी आपण किसी कहतु चुप आका बसला से आउ थे पचारा आपण एत समय किसी कहना मो कथा मना करदे पलैबी जदि आपण को ब्रह्म विषय किसी जना ना तृतीय थर मुह खोलिले गुरुदेव कहले ब्रह्म आपण निरुत्तर रही से कहला जेते पचारे उत्तर दौना आप निरुत्तर ना मोर निरुत्तर ही तोर उत्तर कहीं ना ब्रह्म विषय कहवा को कहीं सक्षम नुह ब्रह्म विषय कहवा को कहीं सक्षम नुह
जी कहे मु जानी देछि मु सुनी देछि सी किछि जानिनी बाह्या ब्रह्मा शिव जार मायारे तली तलांत हुंती मुह्यंती जत सूरय देवगण सूर्यगण जार मायारे मोहित हुंती ताकू तमे कहि दउछ मु जानी नेछि मु बुझी देछि मु बुझे देबी आ अमक जत पाद रजम श्रुति मृग्यमेव ब्रह्मा कहउचंती ब्रह्म मोहन लीला रे जहांकर पाद धूली की वेद आउरी खोजुछे आउ से वेद कौन भगवान कथा वर्णना करी सबुरे अपूर्ण कथा भगवान को कथा कहवा को किए मध्य सक्षम नहीं शास्त्र मध्य दुर्बलता से वेदर उपरकू तुमको जीवा हम भगवान को पाइबा करें त्रैगुण्य विषय विद्या निस्त्रैगुण्य भवार्जुन जामिमान पुष्पिता वाचा प्रवदंती ही अविपश्चिता केते जिनस रही वेदर उपरकू जाओ वेद खाली पुष्पमय मधुमय वाक्य कहते तार उपरकू आउरी जीवार अच्छे हरिभजन कहीं कुआड़े केते जिनिस ब्रह्म गायत्री आसी रासलीला रे काम गायत्री हेले कृष्ण पदरज किए ना आकांक्षा करुच्ची त्रिभुवन रे सेपरी भजन निष्ठ गुरु खोजे ये गाँ लोक गुरु नहीं जी ताठू मंत्र नहीं जी ये आमर कूल लोक नहीं जी चिन्ह परिचय ये सब गुरु ना ए मुह देखा कारबार आउ केते कूल गुरु मो बापा जाठू नहीं ता बापा ता बापा ता बापा ता बापा ने मंत्र नहीं गले पैसा पठेदेले एमरे कि फोन पे रे सरला काम आउ गुरु खोजिया भलिया एते परिश्रम ने झंझट भितर पशिया आम चाहूँ जे चली आई सेटा चालू ये गोटे प्रकार लोक आउ गोटे प्रकार लोक थांती हाथर पानी शुद्ध हवा हो मुझे चाहूँगी से मोर नेचर अनुसार गुरु मिले मुझे लोकटा करी से लोकटा शास्त्र सिद्धांत जना ना यहीटा को भल लगुच से पसंद हो गुरु करी ना सी दुर्बलता एमाने कौन गुरु शब्द को बेखातिर नकल भगवत प्राप्ति इच्छा ना गुरु केते खोजिया खोजी खोजी नयांत हम झीटे जोई खोजिया को आखि बुझिकी जहाँ दे दौच झीटा को देवा हेले जोई खोजी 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 दौच पुओ को विवाह करे बोटे अमुक घर समक समक हो पाठ पढ़िया अमुक इन्स्टिट्यूट को जीवार हो जिनस किणा ब्रांडेड जिनस किणा हम डाक्टर पाखु गले सेमती रेजिस्टर्ड मार्क डाक्टर दरकार गुरुटे केमती जो गुरु इहकाल परकाल उभयर मूल गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर बोली कौच से गुरुटा सहजरे हो ये गुरु मते उद्धार करि परिबो कि नहीं या बाछियार अच्छे आजिकल से शक्ति ना जो जहाँ देखला मंत्र दे अमुक ताको भल लगुच आ प्रवचनटा भल लगुच तार अमुकटा भल लगुच बोले हम बाछिया को हम गुरु नटे पतित हो गुरु शिष्य उभय पड़े केते उदाहरण अच्छे तापर आउरी अच्छी कौन ना गुरु को संतुष्ट करिवे गुरु चारिपटे बहुत जिनस रही गुरु मिले लाख लाख शिष्य नहीं मिले एक जदियो गुरु पदटा बड़ कष्ट तथापि गुरु लक्ष्य मिले किंतु शिष्य गोटे मिलबेनी गुरुर भूमिका ठू शिष्यर भूमिका आउरी जंजालमय गुरु तो सी जदि योग्यता अच्छी है शिष्य नहीं शिष्य पाखे ड्यूटी बेसी बेसी काय मन वाक्य गुरु को संतुष्ट करेंगे गुरुंकर दुई प्रकार सेवा करेंगे प्रसंगा रूपा परिचर्या रूपा दु प्रकार सेवा परिचर्या है अंग सेवा आ प्रसंग रूपा हूँ तत्व शुणा शिक्षा ग्रहण करवा गुरुर आज्ञा ही अविचारणिया गुरुंकर वाक्य को
फिल्टर नकरी ग्रहण करेंगे आखि बुझिकी এইটা কলে হব কি নাই সেইটা হব কি নাই নলে এমিতি করিবা গুরু বাক্য ফিল্টার করিয়া হবনি গুরু যাহা কহিলা আখি বুঝিকি মানিବାକୁ হব ବାପରାଣ ଢିଙ୍କି ଗିଳି କରିବାକୁ ହବ ସେପରି ଶିଷ୍ୟ ହେଲେ ଶିଷ୍ୟର ମଙ୍ଗଳ ଆଜିକାଲି ଶିଷ୍ୟଙ୍କର ହଉନାହିଁ କାହିଁକି ନା ଗୁରୁଙ୍କୁ ଭଗବତ ଜ୍ଞାନ ହଉନାହିଁ ଯଦି ନ ହବ ନର ଜ୍ଞାନ ହବ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ उद्धार हबनी शिष्य भगवत ज्ञान नहले आखि बुझिक जाकु ताकु गुरु कर देइथियो केते वर्ष गला तोर किछि जना पड़ियोनी अयोग्य लाग्यो ए गुरुटा अयोग्य साडे छाड़िया को इच्छा नथो ए गुरु त्याग कले कुआडे अपराध हेइचियो हाँ गुरु ग्रहण गोटे अछि आ गुरु त्याग गोटे अछि गुरु त्याग केते बेले हबो ना अवैष्णव गुरु त्याग करी तस्मात् सर्व प्रचत्नेन गुरुं एव प्रसादयेत् जदि अवैष्णव गुरु ग्रहण करिथिए बुझी विचारी पर वैष्णव गुरु ग्रहण करिवे अच्छा अवैष्णव गुरु कोटि कोटि अवैष्णव गुरु त्याग योग्य किंतु वैष्णव गुरु त्याग योग्य नुहे जाठरू मंत्र नेल मंत्र नेल परा विष्णु मंत्र किंतु वैष्णव गुरु त्याग योग्य केतेबेले बड़ रेयर केस जेतेबेले गुरु विभ्रांत हो जाती जेतेबेले गुरु काल कबल स्त्री वशीभूत हो जाती जेतेबेले गुरु मायावादी हो जाती सेतेबेले से वैष्णव सिद्ध गुरु हेले भी त्याग योग्य काल प्रभाव रे जदि एपरि ही जाती केते उदाहरण अछि हमर किशोरिया बा गोटे उदाहरण दौतिले तांकर गोटे सांग थाए से सांग मते ब्रह्मपुर से दिन को 2 लाख नाम करती 2 लाख नाम कले जागिरी पानी छुई सकाळ 6 रु संध्या 6 केते 12 घंटा हेरो संध्या 6 पर जहा खिया पिया कथा उठियो 2 लाख नाम हेले तापर 2 लाख नाम पर तो अवस्था पेट्रोल किमि कौन स्त्री अच्छी ना किए अच्छी जे रांधि देछि धाई खाई दिबी सरीला नाम बाढ़े नाम सरला पर आउ थे 10 घर बुलिवे माधु करी को अवस्था रे छियो देह संध्या 6 को उपास रही प्रतिदिन माधु करी तापर खाई 58 मसीहार कथा ही असत सूत्र लाख टंका प्राप्त है असत सूत्र लाख टंका से समय लाख टंका ता फल कौन कले ना विराट नौर तोलिले पाट पिंधिले मुदी चेन सब पिंधिले सेवा दासी रखिले पंखा कला डाक बंगला रे गेट पड़ा बॉडीगार्ड रहिला लाख टंकार भयंकर फल तांकर ये बंधु किशोरिया आसिले थरे ब्रज किशोर को देखिया ब्रज सुंदर ता घर गोटे ना यहाँ ता घर ये गोटे बंगला कौन से माधु करी लोक बंगला रही से गछ मूले कुड़िया रहा लोक नाई यहाँ ता घर ना समस्त कहले यहाँ ता घर तापर से फेरिकी पलैले सन्देह ये ऊपर महला रे थिले झरका बाटे देखिले मोर सांग फेरिकी पलुची बोली डाकिले से आसिले पूरा जरी पका जोड़ अमुक समुक पाट बोले तमे थिल कौन हेल कौन हे बोले मु तो तार बंधु से मांकड़ चिल्ला भाया से लुगापटा देहरु चिरी काढ़ी फिंदे सेवादासी पंखा करुची 2 लाख नाम कुआडे गला माधु करी कुआडे गला उडा को आसिला कुआडू ए माया लाख टंकार फल असत संगर लाख टंका से संग दोष प्रति सब सचेतन रे बापा हो माँ हो ब्रह्मा हो गौरांगर
विमुख निज जने जानी पर बोली भक्तिविनोद ठाकुर कहते परा हरि विमुख व्यक्ति निज लोक हेले भी पड़ोसी जे हरिंकर नहीं सी मोर कि हम निज शिवजी को केते पूजा करो बेलपत्र चढ़ा किया पत्र चढ़ा केतकी चढ़ा क्षीर ढाले कौन ढाड़ी गोड़ धरिक भक्त है विष्णु दही हेवा मात्र किकआउट कर बाहर करदे शिव नात मारी बाहर करदे मोर प्रभुर शत्रु होकर मत तेल मारे गईचु हाथेवा धर्म अर्थ काम मुख्य कौन से देवता रक्षा करनी के विष्णु दही हेले तार उदाहरण दुर्वासा मुनि एत बड़ ऋषि काले ये मत साप देदेव रक्षा नकले बोली किए भय कले सब सुदर्शन ज्वालू कबाट बंद करदे जी से गुरु ग्रहण कला बेले बुझा हम गुरु ग्रहण कला गुरु ठारे अपराध जेपरी न हो शंकराचार्य गंगा एपटे अच्छा मुख्य शिष्य पद्मपाद सेपटे अच्छा पद्मपाद को कहले पद्मपाद मो पाखक आ डंगा नहीं पहरा आउनी पानी ऊपर चल चलिया न गुरु वाक्य से पानी रे गोटे गोड़ पकिला मात्र गोटे पद्म फुटिला आउ गोटे गोड़ पकिला बेलू आउ गोटे पद्म फुटिला से ना हला पद्मपाद जे पूरी गोवर्धन मठर प्रथम आचार्य पद्मपाद गुरुवाक्य को अविचार भाव ग्रहण करे रामानुज को तत्कालीन रजा भारी हिंसा मारिबा को जगिছে से रामानुज को साक्षात करने डकई रामानुज जी तांकर गोटे गृहस्थ शिष्य कुरेश महामेधावी शिष्य कुरेश कहले गुरुदेव आपणकर बेश पड़ी मुझी आपण जानतुनी मुझी सी तांको बेश पड़ी गले रजा तांको रामानुज भाविकी आखि दीटा ताड़ीदे अंधेरे तापर कुरेश आइले कुरेश कौन है नाइमिटी मोर कृपार ते चक्षु प्राप्त हो तत्क्षणाद चक्षुष्मान हुए तत्क्षणा गुरु के मनुष्य ज्ञान ना कर कखन कभु गुरु निंदा करने ना कर श्रवण गुरुर विक्रिया जदि देख कखन तथापि अवज्ञा नहीं कर कदाचन गोपाल भट्ट गोस्वामी शिष्य हित हरिवंश जो हरिवंश संप्रदाय गोटे अच्छा राधारस सुधानिधि आमर बोली दाबी कर से हरिवंश को थरे राधाराणी चर्बित तांबूल देले एकादशी तिथि चर्बित तांबूल गोपाल भट्ट गोस्वामी कहले आज एकादशी तांबूल सेवन निषिद्ध ये कहले राधाराणी देइचंती मु तम कथा कहीं शुणी मानले नहीं तापर पूर्वर केते अपराध थिला ये सब को विचार करी गोपाल भट्ट तांको त्याग करदे से शिष्य जाको राधाराणी चर्बित तांबूल देइथिले त्याग कला परे तेजहीन गुरु त्याग कला परे तापर दुर्वृत्त माने तांको काटिकरी मारिकी जमुना रे पकीदेले जमुना रे भासी भासी जाउचंदी राधे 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 किछि हो नै को राधा रक्षा करी गोटे राधा नाम 100 कृष्ण नाम गोटे कृष्ण नाम 3टा राम नाम गोटे राम नाम 1000 विष्णु सहस्र नाम देख राधा नाम मूल्य केते किछि हो किछि नै केशी घाट रे गोपाल भट्ट गोस्वामी स्नान करते शिष्यर अवस्था देखिले साधु मात्रे नारिकेल हृदय बाहरटा कठिन हेले भी भीतर कोमल से सी क्षमा मागिले ये कृपा कले तापर उद्धार हेले
কে উদ্ধার করবে? কে উদ্ধার করবেনি? ସବୁ ଜାଗାକୁ ରହିଲା ଗୁରୁ ହାତରେ। ଗୁରୁ ପାଦ ପଦ୍ମ, କୃଷ୍ଣ ପାଦ ପଦ୍ମର ମାଲିକ, ବୁଝିଲ? ହରଉରୁଷ୍ଟେ ଗୁରୁସ୍ତ୍ରାତା ଗୁରଉରୁଷ୍ଟେ କଦାଚନ ତସ୍ମାତ୍ ସର୍ବ ପ୍ରଯତ୍ନେନ ଗୁରୁମ୍ ଏବ ପ୍ରସାଦେତ୍। କୃଷ୍ଣ ଯଦି କୋପ କରିବେ ଗୁରୁ ରକ୍ଷା କରିପାରିବେ, ଗୁରୁ କୃପା କୋପ କଲେ କେହି ରକ୍ଷା କରିପାରିବେ ନାହିଁ। ଯସ୍ୟ ପ୍ରସାଦାତ ଭଗବତ ପ୍ରସାଦ ଯସ୍ୟ ଅପ୍ରସାଦାତ ନ ଗତି କୁତ। ଗୁରୁ ତ୍ୟାଗ କରିଦେଲେ ଆଉ ତାର ଗତି ନାହିଁ। କୃଷ୍ଣ ରୁଷ୍ଟ ହେଲେ ଗୁରୁ ରାଖିବାରେ ପାରେ, ଗୁରୁ ରୁଷ୍ଟ ହେଲେ କୃଷ୍ଣ ରାଖିତେ ନା ପାରେ। ସେଥିପାଇଁ ଗୁରୁ ବାକ୍ୟକୁ ଗୁରୁ ସେବା ଏଇଟା ସହଜ ନାହିଁ, କଲେ କୃପା ପାଇ। ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀ ଗୌଡ଼ୀୟ ସମ୍ପ୍ରଦାୟର ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀ, ଭକ୍ତି ରସର ରସିକ। ওই দিন দয়াদ্রনাথ মথুরানাଥ হে କଦାପଲୋଚ ସେ। এই ଶ୍ଳୋକର ଆଦ୍ୟ ଗାୟିକା ରାଧାରାଣୀ, ଦ୍ୱିତୀୟରେ ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀ, ତୃତୀୟରେ ଆଉ କିଏ ନାହିଁ, ତୃତୀୟ ବ୍ୟକ୍ତି କିଏ ନାହିଁ ଏ ଶ୍ଳୋକ ଗାଇବାକୁ। ମହାପ୍ରଭୁ ଗାଇଲେ ଗାଇଲେ, ଆଉ ଚତୁର୍ଥ କିଏ ନାହିଁ। ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀ ଯେତେବେଳେ ସିଦ୍ଧ ହେଲେ ଏ ଶ୍ଳୋକ ସହିତ ସିଦ୍ଧ ହେଲେ, ଆଉ କିଏ ଗାଇବାକୁ ନାହିଁ। ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ଶିଷ୍ୟ ଥିଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର ପୁରୀ, ମହାନିନ୍ଦୁକ। ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀ କୃଷ୍ଣ ପାଇନି ମଥୁରା ପାଇନି, ସେ ଶ୍ଳୋକଟା ଗାଉଛନ୍ତି। ওই ଦିନ ଦୟାଦ୍ରନାଥ, ଇଏ ଆସିକିରି ଗୁରୁକୁ କହୁଛି, ବ୍ରହ୍ମଭୂତ ପ୍ରସନ୍ନାତ୍ମା ନ ଶୋଚତି ନ କାଙ୍କ୍ଷତି। ଗୀତା ବାକ୍ୟ, ଯିଏ ବ୍ରହ୍ମକୁ ପାଇଲାଣି ତାର ଶୋଚନା ନାହିଁ, କାମନା ନାହିଁ, ଶୋକ ନାହିଁ, କିଛି ନାହିଁ, କାନ୍ଦୁଛ କ'ଣ? ବୋଲା ଦୂର ହ ବଦମାସ, ମୋର ଭଜନ ନଷ୍ଟ କରିବାକୁ ଆଇଛି। କୃଷ୍ଣ ନା ପାଇନୁ ମଥୁରା, ଏଇ ମୂର୍ଖ ମତେ ଜ୍ୱାଳ ଦିତେ ଆଇଲା। ମୁଁ କୃଷ୍ଣ ପାଇନି ମଥୁରା ପାଇନି ବୋଲି କାନ୍ଦୁଛି, ଇଏ ମୂର୍ଖ ମତେ ଆହୁରି ଜ୍ୱାଳ ଦେବାକୁ ଆଇଛି। ଯା ଯତ୍ର ତତ୍ର ବୋଲି ମୁଁ ତତେ ପରିତ୍ୟାଗ କଲି। ସେଇଠୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ପୁରୀ ସର୍ବନିନ୍ଦାର ଆକର ହେଲେ। ବୈଷ୍ଣବ ବନ୍ଦନାରେ ତା ନାଁ ନାହିଁ, ରାମଚନ୍ଦ୍ର ପୁରୀ ନା। ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀଙ୍କର ଶିଷ୍ୟ ହେଲେ। ଓଲଟି ଈଶ୍ୱର ପୁରୀ ମାଧବେନ୍ଦ୍ର ପୁରୀଙ୍କର ମଳମୂତ୍ର ସେବା କରୁଥିବାରୁ ମାଧବେନ୍ଦ୍ର କରି କହିଲେ ତୋତେ କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି ହଉ, କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁ ଶିଷ୍ୟ ହେଲେ। ଇଏ ହେଉଛି ଗୁରୁ ସେବାର ଫଳ, ଇଏ ହେଉଛି ଗୁରୁ ନିନ୍ଦାର ଫଳ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏତେ ବଡ଼ ନିନ୍ଦୁକ ହେଲେ ଯେ ସେଠୁ ଚୈତନ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରକୁ ମଧ୍ୟ ନିନ୍ଦା କଲେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ। ଏଭଳି ରହିଛି ଗୁରୁ ଶିଷ୍ୟର ସମ୍ବନ୍ଧ ହେଲେ ହବନି। ଗୋଟେ ବୈଷ୍ଣବ ଗୁରୁର ଗୋଟେ ଶୈବ ଶିଷ୍ୟ ଥିଲା, ଦେଖିବି ହେଇଛି। ଗୁରୁ ବୈଷ୍ଣବ, ଶିଷ୍ୟ ଶୈବ। ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଇଷ୍ଟ, ଶିଷ୍ୟର ଶିବ ଇଷ୍ଟ। ସେ କୌଣସି ପ୍ରକାରେ ଘଟଣା ପ୍ରବାହରେ ବୈଷ୍ଣବ ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିଛି, କିନ୍ତୁ ସମ୍ମାନ ଦଉନାହିଁ। ଥରେ ଶିଷ୍ୟ ଯାଇଛି ଶିବ ଦର୍ଶନ କରିବାକୁ କୈଳାସ। ଶିବ ବାହାରି ନାହାନ୍ତି ବୋଲି ବାଟରେ ବସିଛି। এই ସମୟରେ ଗୁରୁଦେବ ଆଇଲେ। ମୁଁ ଆଗ ଶିବଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବି, ଗୁରୁଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବି ନାହିଁ, ପ୍ରଣାମ କରିବି ନାହିଁ ବୋଲି ଆଖି ବୁଜିକିରି ନ ଜାଣିଲା ବୋଲି ବସିଲେ। ତାପରେ ଶିବ ଆଇଲେ, ଗୁରୁଦେବ ଆଇଲେ, ସିଆଡୁ ଶିବ ଆଇଲେ। ଇଏ ଯେତେବେଳେ ଶିବଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କଲେ, ଶିବ ଶୁଣିଲେ ନାହିଁ, କହିଲେ ତ ଗୁରୁ ଅଛି ମତେ ପ୍ରଣାମ କରୁଛୁ, ଗୁରୁକୁ ପ୍ରଣାମ କରେ। ଗୁରୁକୁ ପ୍ରଣାମ କରିନୁ ଅପରାଧ ହେଲା ତୋର। ତାପରେ କ'ଣ ନା ପୃଥିବୀ 7 ଥର ବୁଲିକିରିଆ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ସିଏ ସମ୍ମାନ ନଦେଲେ ମଧ୍ୟ ଗୁରୁଦେବ ଶିଷ୍ୟ ପ୍ରତି ଅନୁକମ୍ପିତ। ଗୁରୁ ଶିଷ୍ୟକୁ କହିଲେ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ, କିରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କହୁନୁ ମୁଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କ'ଣ ଜାଣିନି, ଆଉ ତ୍ରିଶୂଳ ମୁନରେ ଆଙ୍କି ଦିଅ ମୁଁ ଜାଣିନି। ସେ ତ୍ରିଶୂଳରେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଚିତ୍ର କରିଦେଲେ, ବୋଇଲେ ମୂର୍ଖ, ୟାକୁ ପରିକ୍ରମା କରି ପକା। ତାକୁ ଯେତେବେଳେ ପରିକ୍ରମା କଲା ଶିବଜୀ ପ୍ଲିଜ ହେଲେ ସେତେବେଳେ। ସେଥିପାଇଁ ଯୋଉଠି ଗୁରୁ ଦାସ୍ୟ, ସବୁ ଦାସ୍ୟର ମୂଳ, ସବୁ ଯାକ ଗୁରୁଙ୍କ ଦାସ୍ୟ। କୃଷ୍ଣ ଦାସ୍ୟ, ରାଧା ଦାସ୍ୟ, ଗୌର ଦାସ୍ୟ, ନିତାଇ ଦାସ୍ୟ, ଶିବ ଦାସ୍ୟ, ଯେତେ କୋଟି ଦାସ୍ୟ ସବୁ ଗୁରୁ ଦାସ୍ୟର ଅଧୀନ।
गुरुपाद पद्मे जार रहे निष्ठा भक्ति जगत तारिते से धरे महाशक्ति से शक्ति एपरी केते उदाहरण रही गुरु निष्ठार आ गोटे तमें आरुणी कथा जानी एटा तो कर्मराइजर कथा आरुणी की गुरु कहले वर्षा भयंकर होची बिलरे देखे पानी रही ना नहीं कुआडे भासिकी गला भांगी गलानी बिल हुड़ा फुड़ा भयंकर वर्षा होची आरुणी गले गला को मुसल धार वर्षा होची तिंतिकी गला को गुरुदेव बिलरू पानी पड़ोची जोरे हुड़ा भांगी जाइए बहुत खंडे हो दी तीन हाथ भांगी जाइए पानी जोरे जाउची पत्थर किछि संबल एते वर्षा नदी भलिया स्रोत रे जाउची माटी रोनी पत्थर रोनी बाली घास डाल किछि रोनी सब बची पड़ी एते चारियाडे वर्षा होची कोट कोन आनी आरुणी देखिले कौन करिया गुरुंकर बिल गुरुंकर काम किंठ हबो ना जो दीटा हुड़ा थिला जोठे गैप थिला सेठे सोई पड़ले सेठे सोई पड़ले सोईगिरी पानी की आडिले क्वाड गला आरुणी आसिनी आसिनी एते समय हलानी गुरुदेव खोजी खोजी आसिले आरुणी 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 दुसुनी आरुणी रड्डी छाड़ुचंदी गुरुदेव मु एठी अछि काई तू से तो सोईची हुड़ा घोड़े ही जाइए से दुसनी पाखक जिते आसला बेलू देखला बेलू आरुणी शोची किए कर आजिकल से सेवा कृष्ण गुरुनिष्ठा देखा पूरा कृष्ण को आउ सीतामा को पठे काठ आने को कृष्ण पचारे सीतामा को मन अच्छे आम जाइलु बण को वर्षा आईला भयंकर तोफान चारिआडे अंधार होगा पानी बढ़िला पादे आंठिए बेके अंटे बुटे मनीषी पानी गछ उपरे जाइए रहिले राति सारा सकाल गुरुदेव आसिक आमको नेले भगवान गुरुनिष्ठा देखुं ये उदाहरण ये सब हूँ से कहुई गुरु मिले लाख लाख शिष्य नाई मिले एक सेपरी शिष्यर गुरु प्रीति हेले गुरुर शक्ति आसो स्निग्ध शिष्यता कहुए गुरु सहित फाइटिंग करवा गुरु उपरे गुरुगिरी करवा गुरुर वाक्य को फिल्टर करवा एगुड़ाक बदमाश शिष्यर काम एगुड़ाक शिष्य नहीं शिष्य क्या कहुए शासन योग्य शिष्य स्तेहं मां साधि प्रपन्नम कहले परा अर्जुन मु आपणकर शरणागत हेली मत शासन करंतु शिष्य करंतु मो सखा नहीं जी शासन योग्य ना से शिष्य ना गुरु गाली कले गुरु को गाली करा चली थी हाँ मठरे अच्छा आखिरी आंगुठी मारी देखेदी एगुड़ाकर केबे उन्नति हेबनी गुरुपद को मध्य पलैया रेडी किंतु निज गुरु को मानिया को इच्छा नहीं मु क्या गुरु मानविनी मु गुरु साजी ये भाया लोक आगा हो जहाँ पाखे नम्रता दैन्य अच्छी सी के गुरुगिरी करनी प्रभुपाद कौन कहली मु क्या गुरु करनी मु समस्त शिष्य मु क्या शिष्य करनी से गुरु ठारू भागवत धर्म शिक्षा करेंगे कले सी भगवत कथा भगवत भजन शिक्षा देवे भगवत मंत्र देवे आउ कौन कहते मायर निवृत्ति होगापी हरिंकर लीला सब गान कीर्तन स्मरण करेंगे नवधा भक्ति आम जाचु सप्तम स्कंद कहुच्छे संसार विषय प्रति वैराग्य हेबे धन दारा सुत आत्मीय स्वजन विषय वासना ये सबुरु निर्मुक्त हेबे ये सबुरु निर्मुक्त हेबे सबु जगार कहुई दुर्वासा मुनि जिते बड़े आई भगवान कौन कहले जे गृह द्वार पिता माता धन कोश आत्मीय स्वजन बंधु बांधव जगत सबू छाड़ी मोर चरण को आश्रय करा कथा आग बुझी ना तो कथा बुझी सबू छाड़ी मोर शरण नहीं सती नारी जेपरी तार पति की बशीभूत करी रखी थाए मो भक्त मान मत सेपरी बशीभूत करी रखी था
ମୁଁ ତାଙ୍କ କବଳରେ ରହିଛି, ମୋ ଛଡ଼ା ସେମାନେ କାହାକୁ ଜାଣନ୍ତିନି, ତାଙ୍କ ଛଡ଼ା ବି ମୁଁ କାହାକୁ ଜାଣିନି। କହୁଛି ପୁରା ତୁମି ତ ଆମର আমি তো তোমার কি কাজ অপর ଧନେ। এই ବିଚାର ହେଲେ ଭଜି ଭଜନ ହେବ। କୃଷ୍ଣ ଏକମାତ୍ର ମୋର ସ୍ୱାର୍ଥ, ଆଉ କିଛି ନାହିଁ। ସେ ସାପ ଦିଅନ୍ତୁ କି ବର ଦିଅନ୍ତୁ, ଆସିଲି ସେବା ପାଦର ତାଙ୍ଗ ପିନଷ୍ଟ ମାମ ଅଦର୍ଶନ ତାଙ୍ଗ ମର୍ମ ତାଙ୍ଗ ହେଲେ ହେବ। ହେଲେ ଏହିପରି ଭଗବତ ଲୀଳାକୁ ଶ୍ରବଣ କରିବେ, ସ୍ମରଣ କରିବେ, ଭକ୍ତି ଶାସ୍ତ୍ରରେ ପ୍ରୀତି କରିବେ। ଭକ୍ତି ଶାସ୍ତ୍ରରେ ପ୍ରୀତି କରିବେ, କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଶାସ୍ତ୍ରକୁ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ। ଭାଗବତ ଗ୍ରନ୍ଥକୁ ପ୍ରୀତି କରିବେ, ଅନ୍ୟ ଶାସ୍ତ୍ରକୁ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ। ଯେମିତି ଆମର 18ଟା ପୁରାଣ ଅଛି, ସବୁ ବ୍ୟାସଙ୍କର ରଚନା, ହେଲେ ବି ସବୁ ପ୍ରାମାଣିକ ନାହିଁ। 6ଟା ପୁରାଣ ତାମସିକ, 6ଟା ପୁରାଣ ରାଜସିକ, 6ଟା ପୁରାଣ ସାତ୍ବିକ। ସାତ୍ବିକ ପୁରାଣରେ 100 ବିଷ୍ଣୁ କଥା, ରାଜସିକ ପୁରାଣରେ ବିଷ୍ଣୁ କଥା ସହିତ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର କଥା, ତାମସିକ ପୁରାଣରେ ବିଷ୍ଣୁ କଥା ସହିତ ଶିବଙ୍କର କଥା, ଶିବଙ୍କର ମୁଖ୍ୟ। ତେଣୁ ରାଜସ ତାମସ ପୁରାଣ ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରାମାଣିକ ନୁହେଁ। ସାତ୍ବିକ ପୁରାଣ ଭିତରେ ମଧ୍ୟ 5ଟି ପୁରାଣ ଚତୁର୍ବର୍ଗ କାମୀ, କେବଳ ଭାଗବତ ପୁରାଣ ଗ୍ରହଣୀୟ, ଶ୍ରବଣୀୟ, କୀର୍ତ୍ତନୀୟ, ସ୍ମରଣୀୟ। ଭାଗବତ ପୁରାଣରେ ରତି, କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ପୁରାଣରେ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ। ନିନ୍ଦାକୁ ସବୁଠି ନିନ୍ଦା କରାହେଇଛି। ଦୁଷ୍ଟକୁ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ, ଶତ୍ରୁକୁ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ, ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା କରିବେ, କଲ୍ୟାଣ କାମନା କରିବେ। ନିଜର ଦୈନ୍ୟ ନମ୍ରତା ଆସିଲେ, ଭକ୍ତି ହେଲେ ସେ ଗୁଣ ସବୁ ଆସିବ, ନହେଲେ ଆସିବନି, ସମଦର୍ଶୀ ହେଇପାରିବନି। ଅହିଂସା, ଅହିଂସା ବୋଲେ କ'ଣ? ଅହିଂସା ବୋଲେ ଆମକୁ ଜଣାନି। ଅହିଂସାର ବାସ୍ତବ ଡେଫିନେସନ ଯୋଉଟା ସଂସାରରେ ଅଛି, ସେଇଟା ଅହିଂସା ନାହିଁ। କାହାକୁ ମାରିଦେବା, କାହାକୁ ହାଣିଦେବା, ଏଗୁଡ଼ାକ ନାହିଁ। ଯୋଉଠି ଜୀବାତ୍ମାର ବିପଥଗାମୀ ହୁଏ, ସେଇଟା ହଉଛି ଅହିଂସା, ଜୀବ ହିଂସା। ଜୀବଟା ବିପଦଗାମୀ କେତେବେଳେ ହବ ନା ଭକ୍ତିଚ୍ୟୁତ ହେଲେ। କର୍ମ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ଭିତରକୁ ଯିବାର ଅର୍ଥ ହିଂସା ପଥ ବରଣ କରିବା। ଭକ୍ତିଚ୍ୟୁତ ବ୍ୟକ୍ତି କରିବା ଅର୍ଥାତ ହିଂସା। ତେଣୁ ଅନ୍ୟ ଶାସ୍ତ୍ରକୁ ନିନ୍ଦା କରିବେ ନାହିଁ। ସେ ଶାସ୍ତ୍ର, ସେ ବିଚାରରେ, ତାର ଲକ୍ଷଣରେ, ତାର ମହିମାରେ ସେ ବର୍ଣ୍ଣିତ ହେଇଛି। ଭକ୍ତି ଶାସ୍ତ୍ରକୁ, ଭକ୍ତିର ବିରୋଧୀ ଗ୍ରନ୍ଥ କଭୁ ନା ପଢ଼ିବ, ଭକ୍ତିର ବିରୋଧୀ ବ୍ୟାଖ୍ୟା କଭୁ ନା ଶୁଣିବ ବୋଲି କହିଛନ୍ତି ପୁରା। ପ୍ରାତିକୂଲ୍ୟସ୍ୟ ବର୍ଜନ। ତେଣୁ ଏହିପରି ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ମନ୍ତ୍ର ଗ୍ରହଣ କରିବେ, ସବୁ ଶିକ୍ଷା, ଉପଦେଶ, ପରାମର୍ଶ ସବୁ ତାଙ୍କ ଠାରୁ ମାଗିବେ। ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା ଶ୍ରବଣ କରିବେ, ଲୀଳା ସ୍ମରଣ କରିବେ। ଯେମିତି ଆମର ଅଷ୍ଟକାଳୀୟ ଲୀଳା ସବୁ ରହିଛି, ଭଗବତ ଲୀଳା। ସେ ରାମ ଭକ୍ତ ହଉ, ରାମ ଲୀଳା ହଉ, ରାମଙ୍କର ଚରିତ, ରାମଙ୍କର ଘଟଣାବଳୀ, କି କୃଷ୍ଣଙ୍କର, କି ଗୌରଙ୍କର, କି ନାରାୟଣଙ୍କର, ଯିଏ ଯାହାର ଆନୁଗତ୍ୟ, ଯିଏ ଯାହାକୁ ଇଷ୍ଟ କରିଛି, ତାର ଗୁଣଗାନ କରିବା ତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ସେଥିପାଇଁ କପିଳ ଦେବ ବି କହିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ମାତାକୁ ସବୁବେଳେ ମୋର ରୂପକୁ ସ୍ମରଣ କରିବେ, ପାଦ ମସ୍ତକ ମୋ ରୂପକୁ ଧ୍ୟାନ କରିବେ, ମୋ କଥାକୁ ନିରନ୍ତର ଶ୍ରବଣ କରିବେ। ସତତଃ ସ୍ମର୍ତ୍ତବ୍ୟ ବିଷ୍ଣୁ ବୋଲି କୁହାଯାଇଛି ପୁରା। 24 ଘଣ୍ଟା ହରି ଭଜନ କରିବେ, ହରିସ୍ମରଣ କରିବେ। ଟିକିଏ ଛୁଟି ନେଲେ ମାୟା ପଶେ। କୀର୍ତ୍ତନୀୟ ସଦା ହରି କୁହାଯାଇଛି, 24 ଘଣ୍ଟା ସବୁବେଳେ ଭଜନ କରିବି। ଆଉ ସବୁ କାମ କିପରି କରିବି? ଲୋକେ ପଚାରନ୍ତି, କି କାମ କରିବ? ଆଉ କି କାମ କରିବ? ଆଉ ଯୋଉଟା ସେଟା କର୍ମ ନାହିଁ, ଅକର୍ମ ବିକର୍ମ, ତା ଫଳ ଭୋଗିବ। ତତ୍କର୍ମ ହରିତୋ ସଂଯତ କୁହାହେଲା ପରା।
जोटा हरिंग सेटा कर्म आड़ा कर्म नहीं हरिंग करिया कर्म रे निजर उन्नति हो दीटा कह आ द्वारा तमर नहीं हरिर नहीं कार सर्वनाश से कर्म अकर्म विकर्म तेणु राजा पचारि माया निवृत्ति किपरि हो केते टाइम है सबू 9:35 10:35 हो तेणु राजा पहुंचते माया निवृत्ति कौन करिया माया निवृत्ति करने केते पड़ी अनंत कोटि साधन अनंत कोटि साधन सबू जहा करिवे भक्तिर अनुकूल कार्य ही करिवे कले माया निवृत्ति हो जेहेतु भक्त शरणागत कर्मी ज्ञानी जोगी मोर शरणागत नुहंती कहीं स्वार्थपर ये तीन जन स्वार्थपर कर्मी चाहे भक्ति ज्ञानी चाहे मुक्ति जोगी चाहे सिद्धि सकामी माने देवता माने भक्त किंतु सकामी शुद्ध भक्त नहीं सकामी अच्छी माने चतुर्वर्ग अच्छी चतुर्वर्ग पाखे थिबा जोगु सुखदेव भागवत श्रवण वंचित कले भागवत श्रवण वंचित कले अमृत लांच दवाक आनी आमको भागवत कह आउ सी साप मारी अमृत खुआईदे बंचीज घर पड़े सुखदेव कहले कहीं से समुद्र सुधा कहीं ये भागवत अमृत कहीं काच कहीं कांचन कहीकि देवता को अमृत भागवत श्रवण वंचित करेंगे तेणु जो माने चतुर्वर्ग को त्याग करेंगे भक्तिर अधिकारी हेबे धर्म प्रोजित कैतवत्र परम निर्मक्षराणां सतां वेद्यं वास्तव मत्र वस्तु शिवदं तापत्रयन मूलनं कौन सी भागवत पुराण ए द्वितीय श्लोक रे से कहते मु भागवत कहीं प्रणयन कली 4 वेद 108 उपनिषद 18 पुराण महाभारत वेदांत दर्शन सबू करने पर मु कहीं भागवत कली ना भागवत ये जिनिस अच्छी बा रखी जोटा कोठे नाई कौन से मु जेते ग्रंथ लिखी सेटा सब कैतव ग्रंथ ठक छलना प्रवंचना पूर्ण ये गोटे ग्रंथ अकैतव ग्रंथ अन्य ग्रंथ गुड़ा को नारद मुनि कौन कहले काकतीर्थ काऊ कोठे बसे खत गदा अईठा खली पचासढ़ा मैला मढ़ से काऊ बसे तुमर ये ग्रंथ सब से ये स्थान गुड़ाक काक विचरण करे हंस विचरण करे ना हंस पई दरकार पद्म पुष्पर मकरंद दुग्ध तेणु ये शास्त्र को परमहंस साधुगण आदर करेंगे ना गोटा बोझे शास्त्र लिखिच ये सब बायस तीर्थ काक तीर्थ कहीं ये सब धर्म अर्थ काम मुख्य एमती को गोटे ग्रंथ तमर नाई ये चतुर्वर्ग मुक्त से भाया ग्रंथ लिखिले जगतर मंगल हम ताहले तुम शांति पाइब नले पाइब अशांत हो अशांत से पुतः सुखम ये निजे अशांत तार सुख कौन तमें तो लेखिकी शांति पाऊन आउ जे पढ़िया लोक शांति पाइब कौन पढ़िया लोक जदि आकु शुणव आउ साधु भल कथा कहले मानवे ना ना मो बापा आगा भगवान मो पत्नी आगा ठाकुराणी मो माँ आगा देवी मो पितृपुरुष को पानी चढ़ेबी शिव उपर क्षीर ढाली 1000 जगार 1000 कथा अच्छी गुड़ा सब लिखिकी लोक भ्रष्ट कर देच तुम जोटा वास्तव जिनसटा से जिनस ना से भागवत लिखा
तुम्हें भगवान अंशावतार तुम्हें समाजग्रस्त हुओ तुम्हें जापर वास्तव कौन जिनसटा वेद्यं वास्तवं वास्तव वस्तु कौटा शिवद तापत्रय उन्मूलन करे से ग्रंथ लिखा पर शांत हो गला सब जगह भितर रहा से कहरा विद्या भागवता बद्धि जमी मास्टर डिग्री एमए पढ़देले सब पाठ सरला से भागवत पढ़े सब सरला जो भागवत ना से विद्या अपूर्ण भागवत छाड़ी सब शास्त्र पढ़ अपूर्ण अपूर्ण अभाव सब अभाव पूरण हो भागवत शास्त्र सबु शास्त्र समन्वय भागवत सब शास्त्र समाधान भागवत भागवत प्रमाण शिरोमणि ग्रंथ चक्रवर्ती परा जमी लक्षे सामंत रजा उपरे जड़े चक्रवर्ती सेमती सब शास्त्र उपरे आर चक्रवर्तीत्व नित्य सिद्ध से भागवत ग्रंथ को आदर करी अन्य ग्रंथ को निंदा करी ना उपेक्षा करी पारंती निंदा करी ना तेणु यहीपरी गुरुदेव ठारू भागवत धर्म शिक्षा कला पर निजे आचरण करेंगे किंतु माँ को देले देवहूति हे माँ तो मु सब कहीदेली बर्तमान निजे साधन कर पढ़ेले सुखदेव कहले 7 दिन मु कहीदेली तो निजे साधन करे पढ़े साधक निजे साधन करिए हो खाली ये कृपा कर दियो सी कृपा कर दियो कृपा क्या कर साधक को कृपा करा जाए जाकू ताकू करा जाए जड़े कूरे पड़ जाइए कूर उद्धार हम किंतु उद्धार हम सी गोटे दौड़ी पठेला तलू तू ध तू भिडिकी ध मुआडू टाणी तू धरवार अच्छी मु टाणीवार अच्छी गोटे हेले हेनी से साधन साधक साधन करने हम सिद्ध व्यक्ति कृपा करने हम साधन को देखिले से कृपा कर किसी नहीं कौन कृपा कर तेणु साधन दरकार कृपा दरकार दुईटा दरकार साधन न कले गुरुदेव कृपा करें खाली गुरु उद्धार कर दियो उद्धार कर दियो लोके आउचंती मते मागुचंती मो नाम नेबी बोले मु लक्षे नाम नकले क्या देविनी 64 माला नकले मु देविनी मु 16 मालिया गुरु ने गदा होती जाल पकई जाल पड़े महाप्रभु कहले परा से पुरी रे भक्त मैंने कहले महाप्रभु आम घरे खाओ जी लक्षेश्वर ता घरे खाई लक्षेश्वर आमर तो 100 नाई 1000 नाई गरीब लोक लक्ष्य कड़ू आयो महाप्रभु कहले मु लक्षेश्वर क्या कहे जान जे लक्ष्य नाम प्रतिदिन ग्रहण करे से लक्षेश्वर ता घरे खाई ना लक्ष्य नाम करू खा से भक्तिनाथ ठाकुर कहते जो गृहस्थ लक्ष्य नाम करे ता घरे सन्यासी जड़े प्रसाद पाइब ना पाइबनी के लक्षपति जी ने प्रभुपाद कहते जो माने 64 माला करती किछि कृष्ण ग्रहण करती ना किछि ना एबे भद्रक जो इस्कन है सेटा गोटे गौड़ीय मठ थिला तार आचार्य थिले महाजोगी महाराज पर से आ गोटे जगार कले से भारी स्ट्रिक्ट शिष्य को पचारे लक्ष्य नाम करचु भोग थाली छुएना मुझे भोग जा छुना भोग थाली तोर खाइबेनी तो हाथ बोले निजे देवे भोग पाखे निज शिष्य रही पारती एत बैरागी कठोर साधन भारी स्ट्रिक्ट कड़ा लक्ष्य नाम न कले से तार किसी ही कृष्ण ग्रहण करेंगे किसी से वैष्णव हेनी प्रभुपाद कहे मठरे सेवा किए सेवा तोर नब सेवा अच्छी कि सेवा किए तू सेवा कर लक्ष्य नाम जार ना तू किए सेवा करने को अधिकार तोर तोर लाइसेंस नहीं लक्ष्य न कले लाइसेंस मिलनी सेवा करा कर्मांग लक्ष्य जी न कला कर्मांग
ये 2 माला 4 माला ये आखिमरा 3 लाख नाम करथिले प्रभुपाद 8 वर्ष करी 100 कोटी करी सिद्ध हेले 8 वर्ष 4 मास रे 100 कोटी नाम सहज पड़ी केते अतिमर्त्य पुरुष हेले 100 कोटी नाम करी 100 माला करिया सेपरी भजन कले भगवान हृदय तरल गादीटे दौड़ी हेलानी बंधा हो पारनी 2 आंगुल नियंट पड़ुची तथापि यशोदा छाड़ू ना बांधिया झाड़ी झाड़ी बांधी बांधी हालिया हो गले बेणी फिटिगलानी फुल पड़गलानी ओढ़ना खसीगलानी मुह नाली पड़गलानी तथापि बांधिबारु निवृत्त नहीं सेते भगवान हृदय तरलिला साधन एमती करिया हम हृदय तरली जार अच्छी ब्रह्म वस्तुर आउ भगवान पेट पूर्ण थो खाया दो बोले लगुटे कौन हम साधन सेमती हेबार अच्छे तरली देवार अच्छे इमिति साधन पिलाटा करुच्ची दर्शन देवी आज मु नदे रही पारि छटपट हो पाखक आसवा धेनु पछे पछे बछा गमे क्षीर लोभे से भाया पड़े तांको पाखु जाटा पुरुषार्थ नहीं सी तो बड़ पोस्ट अच्छा जी हेले जीव समस्त कामना अच्छे तांको पाखु जावाक एकम जो बहुनांग विदधाती कामान मु जड़े होकर समस्त कामना पूरण कर पाखु जी हेले जीव चोर मध्य चोरी करा गला मुंडियाटे मारदे कि धरा न पड़ी से गोटे सुभाष दासर गीतटे थिला चोर कहे प्रभु तुमको जुहार चोरी करने को गले पुलिस कुहई तुमको जुहार चोर धरा पड़ू भले ये मुंडिया मार्च सी मुंडिया मार्च हाँ सब जगह रहा कहली बरा जोटा हेले नेगेटिव हो पॉजिटिव हो जोटा सिद्ध हम कृष्णकर इच्छा हो आज गोटे सुंदर झीटे मिलू कृष्ण कृपा कले आगे मिलनी आज भल खाया मिलू मद गिलासटे मिलू कृष्ण कृपा कले आगे मिल मद गिलासटा मिलनी ना से अर्जुन कहले जीवर जावतीय पुरुषार्थ कृष्ण अनुकंपार फल जीवर जावतीय पुरुषार्थ कृष्ण अनुकंपार फल दुखी दुख पाउची दोषी दंड पाउची का जो कृष्ण जो सबुजाक मालिक मो हाथ में धरची अमुक ग्रह पीड़ा दौची समक नक्षत्र पीड़ा दौची किए मालिक ता अंतर आड़े कृष्ण अच्छा से ग्रह दौनी ग्रह नक्षत्र सब मो अंडर अच्छा परा वायु मो भयर बहुची अग्नि मो भयर जलुची ग्रह नक्षत्र सब मो भयर घुरुचंती सृष्टि मो भयर चलुची नदी मो भयर बहुची समुद्र मो भयर शिला लंघन करूनी कूल सब मोर भयर चलची क्या पाखे किसी पावर नहीं सब एका माधिया मु 22 पड़ सबु जागर एक छत्रवादी सम्राट मालिक मु क्या किसी देनी पावर से ग्रहरूपी जनार्दन मत संतुष्ट कले सब जगह पाइब से अर्जुन जो 10टा पुओ को आनिले महाकाल धाम भूमा पुरुष को अर्जुन स्वीकार कले जीवर जावतीय पुरुषार्थ कृष्ण अनुकंपार फल तांकर कृपा नहेले किछि हब नहीं से जीवर कर्तव्य हूँ संतुष्ट करवा सी संतुष्ट हेले न मागिले मिलूची मिली तेणु गुरुदेव ठारू ये सब शिक्षा करेंगे आहरी गुरु शिष्य संबंध बहुत उदाहरण रही बहुत सब रही हाँ माया संबंधी ये 2टा प्रश्न रजा पचारे मायार स्वरूप कौन माया मुक्त होबार पंथा कौन ताहले मु माया मुक्त हो पारि काले भविष्य में मु माया को न चिन्हले मायाग्रस्त हो तेणु जो माने माया मुक्त से माने जीवन मुक्त जीव बंची थाउ थाउ मुक्त ये देहरे रही मध्य से माने जीवन मुक्त जेतेबेले नित्य शरीर पाइबे सेतेबेले विदेह मुक्त देह नाश हो ध्रुव महाराज कौन अजामिल कौन कार मृत्यु नहीं से देह चिदानंदमय होगा खाली साधन रे
ଯେମିତି ପରଶମଣିଟା ଛୁଇଁଲେ ଲୁହାଟା ସୁନା ହେଉଛି, ଭଜନ ଦ୍ୱାରା ଦେହଟା କାହିଁକି ଚିନ୍ମୟ ନ ହେବ? ଜଡ଼ ଦେହଟା ଚିନ୍ମୟ ହେଇଗଲା। ସେ ସ୍ଥୂଳ ସୂକ୍ଷ୍ମ ଉଭୟ ସତ୍ତା ଜାରିତ ହେଇଗଲା, ବାର୍ଣ୍ଣିଂ ହେଇକିରି ପଳେଇଲା ଭଜନ ପ୍ରଭୁ। ତାକୁ ତରଳିବ ଭଜନ। କର୍ମ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ଦ୍ୱାରା ହବନି, ସେ ଶରୀର ଦିଟା ତରଳିବନି, ଭଜନ ଦ୍ୱାରା ତରଳିବ। ସେଇ ଶରୀରରେ ଧ୍ରୁବ ମହାରାଜ ତପସ୍ୟା କରି କରି ବଦ୍ରିକାଶ୍ରମରେ ସିଦ୍ଧ ହେଇଗଲେ। ଯେତେବେଳେ ରଥ ଆସିଲା, ନନ୍ଦ ସୁନନ୍ଦ ଆସିଲେ, ଧ୍ରୁବ ଲୋକକୁ ଆପଣଙ୍କୁ ଯିବେ ଭଗବାନ ପଠେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ନମସ୍କାର କରି ରଥରେ ଚଳିଲା ବେଳକୁ କାଳ ଆଉଛି ନେବାକୁ। କାଳର ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଗୋଡ଼ ଥୋଇକିରି ଯାଇ ରଥରେ ବସିଲେ। ଆମେ କାଳକୁ ମୁଣ୍ଡଟା ଦେଖାଉଛୁ ଖା ବୋଲି, ସେ କାଳର ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଗୋଡ଼ ଥୋଇକି ରଥରେ ବଇଲେ। ଅଜାମିଳ ସେତେବେଳେ ଦୂତ ଆଇଥିଲେ, ତାକୁ ଘୋଷାଡୁଥିଲେ ନେଇଯିବାକୁ। ବିଷ୍ଣୁ ଦୂତ ରକ୍ଷା କରିବାରୁ ହରିଦ୍ୱାର ଯାଇ ଭଜନ ସାଧନ କରିକି ସେଇ 4ଟା ଦୂତ ଆସିକି ରଥରେ ବସିଗଲେ। କୋଉଠି ମଢ଼ ଅଛି ନା ସମାଧି ଅଛି? ଆଉ ସେମିତି ହେବାର ଅଛି। ସେଇ ଧ୍ରୁବ ମହାରାଜ ସକାମୀ ଭକ୍ତ, ବିଷ୍ଣୁ ଲୋକ ପାଇଲେ। ସେଇ ଅଜାମିଳ ଏତେ ବଡ଼ ଦସ୍ୟୁ ଭଗବତ ଧାମ ପାଇଲେ ଭଜନ ଦ୍ୱାରା। ଏଇଟା ଦେହାନ୍ତର ନାହିଁ, ଜନ୍ମାନ୍ତର ନାହିଁ। ସେପରି ଗୁରୁ ଯଦି ଗ୍ରହଣ କରିବେ, ସେପରି ଗୁରୁଙ୍କୁ ଆଶ୍ରା କରିବେ, ତାହେଲେ ମାୟା ମୁକ୍ତ ହେବେ। ନାନ୍ୟ ପନ୍ଥା ବିଦ୍ୟତେ ଅୟନାୟ, ଆଉ ପନ୍ଥା କିଛି ନାହିଁ। ହରେ କୃଷ୍ଣ। କଂସାକଳ୍ପତରୁଶ୍ୟ କୃପା